एला देखथों मैं हा। अरे, घर में इतना इतना खेती किसानी, अरे गांव में मैं सरपंच बने हों, अरे गांव में गौंटिया आदमी, ए आदमी अइसे चमकत हे हा, ये 12 महीने के जवानी लौटा देगा। रात मोरे कइसे घर में काम आत हे, नौकर आहे कि नइ आहे, इतना ही पता नइ तइसे लगथे, मैं देखथों। क्या बात रे, का बात, तोला घर में पहुंचहूं ना, तब तोला मांदा ला बताहूं। आवाज आ तो तोर कतका तोर बेटी के औकात ल बताथों ना, तब तमाशा तोला देखाहूं तोला मैं। काबर बहुत तोर बेटी के ते घमंड करथा, इतना जवाब देथा मोला। क्या बात वा रे, ए अमली मोर बाई, इतना एकर जवानी लौटत हे, संसार में डोकरी होत हे त जवान लौटत हे। चलथों घर ता, तब पता चलही। कहाँ वो, ए अमली? आई, आई को, आई आगे जइसे लागथे हमर घर के सरपंच हा। आई कहाँ हाथ में घुसे? हाँ, खोल दे, भड़ंग ले बने दरवाजा ला फोड़ दे। नहीं, नहीं, मैं तोला पूछथंव वो, हई, बिहनिया कन के निकले हवस, हई, एक हफ्ता हो गे, दवई मांदी ला घर में आन के दूध देवत हे वो, हई, लेग जाते देख तो कोन में छेवड़िया ह लगत हे, कोते मेर माहुल ह लगत हे, कोते मेर अउ का लगत हे, जाके छीट डारते दई। अरे, ए! थोड़ा होश होश से बात करे, बतात हों मैं। काय होश से बात करहूँ, का होश से बात करहूँ? का तोर से मैं दब के रहूँ? का डौकी के भड़वा रहूँ मैं? हाँ, नहीं, नहीं, तब मैं तोर से दब के रहूँ। अरे, इतना शब्द मत बोले, बतात हों मैं। किधर, कैसे? अरे, गांव के सरपंच हों मैं। अरे, सरपंच का लागे, गांव के गौंटिया के हाथ ले वो देखता जानता? नहीं, त सरपंचगिरी ला तोर करे बा का मैं तोर रोक देथों, वो बता तो। ए ते घर के देख तो है, दवई मांदी ला ले आने हवस, ए 15 दिन हो गे हवे घर में मढ़ाए मढ़ाए, जाके छीट डारते दई, सबो ला कर डारते। तोला इतना औकात नहीं है। का वो? अरे घर में नौकर हवे, हाँ? अरे घर के नौकर ला बोलथे, हैं? अरे जा दवई छीट के आबे। अइसे? हाँ। हाँ, बने कहत हव। बोल नहीं सकत हे, हाँ। नौकर हाती त मोला मोर मुंह ह नहीं खुजियाथे तो मोला बोले बर। त कैसे? ते ऐसे बोलथा ते सब दलावा। अरे अपन के नौकर ला घर में बुलाए जाए मा कोई शरम नहीं लागे? बता दे। लाज नहीं लागे वो, लाज नहीं लागे हैं। 20-20 बच्छर हो गे बहिनी एकर घर में बिहाव होके आए, आज तक गली खोर में नहीं निकले हों। अउ आज यह उम्र में मैं नौकर लग बलाए जाहूँ, तो मतलब ए, मोर हिसाब से काम करना है, मोर से चलना है, तो मोर हिसाब से चल, तो चलना पड़ी, बतात हों मैं। अइसे? हाँ। हाँ, बने कहथस, बने कहथस, हई, ये गली ले गली में हाँ नौकर लग खोजे जाहूँ, अउ तेह पंचायत ढाजा के ओंगड़ा ला दे रबे, मोला बने कही है, बता तो। रातो, रातो। काई? तोला अपन के नौकर ला कोई भी बुलाए जाए में कोई शरम नहीं लागे? ए, शरम लागे तोला? काई? नहीं तो तोहर रात में जाहूँ तो मोला बने लागथे। का बाबा नहीं लागी? का बाबा नहीं लागी? का बने लागी, का बने लागी रहते? एक ठन जांगर ह नहीं चलत हे घर के काम बुता मन ला करे बर, डौकी के हिज्जा करत हे। देखत हस बहिनी, एकर चाल लई है। रात हो, मैं कमाओं तोर संग में, मैं कमाओं खेती कर ला। नहीं तो मैं कमाओं तोर संग में। ते नहीं कमाओ, कौन कमाही? अच्छा। हाँ? मोर आने सारी चीज कमाना पड़ी अउ तोला जोड़ना पड़ी, बता दो। बने कहथस, बने कहथस, हाँ, कमाहूँ, स्पेयर ला बोह के जाहूँ, हई, बने कही गाँव के मन, बता तो। अरे, तोला स्पेयर बोह नहीं बोलत हों मैं, हाँ। त कैसे? अरे, नौकर हवे, वो नौकर ला मत प्रेम से जाके बुला लेते, जा तो बेटा बीमारी लग गया खेत में, तो दवाई छिड़ावे तो तोला बोले नहीं तो तोला के बार कहूँ, वो बता तो, के बार कहूँ? नौकर ह 15-15 दिन हो गए घर में, घर के काम बुता ला करे बर नहीं आवाथे, हैं? ठीक बात है। हाँ। ते मोर बर खाना बनाए रहा। हाँ। अब मैं जात हों नौकर करा। नौकर के तमाशा मैं देखाहूँ, बतात हों। ऐसे? हाँ। ले जा, जा, जा। रात हो, तोर काय खंगत हे, काय बढ़त हे, तोर मा काय सामान नहीं लगे, तोला पहली बता तो मोला। हाँ, बने कहथस, का लान देथस वो मोर बर, बता तो, काय लान देथस? ओरमा झोरमा पहना देथस मोला। मोर घर में का कमी हे तो तोर मा नहीं लगत हों मैं, हाँ? काय कमी हे तो नहीं लगत हों मैं, हाँ? लान देबे, बता मा। अरे ते हार पहना कबे त हार पहनाहूँ, तोर मा साड़ी कबे त साड़ी पहनाहूँ। ऐसे? करधन कबे त करधन पहनाहूँ। ऐसे? अरे हर चीज पहनाहूँ मैं, हाँ। ले चल त का लान देबे जानथस? ये नहीं होय, घनश्याम साहू खुर्सी पारी का हाथ लागे। एक ठन सामान लान देबे कबो? हाँ चल बोल। बोल दे माँ। बोल। ला, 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 ला। खिनवा नइ मांगव मैं हा। बोझ लादे ना मोर बर। मांगव मैं अब का तोला, सब बोझ लादे ना मोर बर। बाहा भर चूरी तोला मांगव, मयारू जोड़ी, बाहा भर चूरी तोला आई काई वो? हाँ। मोरो नजर देखथे ना। हाँ। बिना मोला देखे बिना एक नजर नहीं देखहू ना। ओ। त मोला अइसे मोला भाई भाई लागथे। हाँ, तेकरे सेती तो घर में आते सार मोला चिल्लाथस वो। काबर नहीं चिल्लाहूँ? अरे, अपन के बाई सन में जब प्रेम नहीं रही, अउ प्रेम कहूँ बिगड़ गे, हाँ। ओकर से कोई मतलब के नहीं है। ली, सुनत हवस का? हाँ। बेरा ह बहुत जान होवत हे वो, तैं नौकर ला जाके बला के ले आन, मैं तोर बर खाना वाना बना के रखत हंव। ले ठीक हे, खाना बना के रखे रह। हाँ। अब मैं जाथों नौकर बुलाए बर। ले ठीक हवय जी। ले, ये नौकर आज 15 दिन होगे घर में काम करे नहीं आथे। ये नौकर कतका टाइम आही, का करही? ठीक हे, बुलात हूँ तब पता चलही। कहाँ रे, ए बाबू? चल गा, काबर? अब 15 दिन होगे मैं किसान घर नइ गे रहेंव। अउ काबर? मोर बुता रहिस तेकर नाम से। अउ मोला खोजत होही, तेकर ले जाना चाहिए। चलथों। अब देख ले, एला इतना होश हवास नहीं है, कपड़ा के घलो एला पता नहीं है, कैसे पहनना है, का करना है। रात को मालिक घर में काम करे जात हो तो कैसे बोलना चलना है, तेला मालूम नहीं है। कहाँ रे ये? खुसरत नहीं है घर है। कहाँ नहीं खुसरत है? या, ये दादा, बने बने, तोर दाई बने है? हाँ, मोर दाई बने है, मोर दाई ले कैसे करबे ते? हाँ। बिचारी ला सुरता साले मोर घर में नौकर लगाए आए है, अउ साले मोर दाई ला पूछत हे पहली ले। का परत हो? हैं? ए, साला का परत हो? ओला पाँव परत हो कथे बेटा। त इसले मारबे डोकरा। त मार नहीं खाबे, साला का परत हो कबे त मार नहीं खाबे। अउ तमाशा। इसने मारबे तेरा दाई का। मोर करा सीधा साधा बात करबे, बता तो, उल्टा पुल्टा बात करबे, झापड़ में खींचूं तो तोर मुंडी तो फेंका जाही, बता तो मैं। काय बोल? कस रे बाबू? काय भौजी? आज नहीं, भौजी के ससुर के हो। तोला शरम लागथे? कतका बेर? अभी बोल, काय कहते मोला ते हा? नहीं गा, भौजी के ससुर के है गा। हाँ, वैसे बोल रहे हैं गा। आज कहाँ रहे बेटा? हाँ, रात हो, एक बात है। हाँ? आज 15 दिन होए काम में कैसे नहीं आते, तेला पहली बता। का करबे गा, काबर नहीं आ जाना? काबर नहीं आए? जतका टूरी मन मोर करा मीटिंग आए रहा। कोता टूरी मन हा? जतका टूरी मन हमर गांव के। मोर लइका मन हा? हैं? मोर लइका मन हा? बस रे। ओमन ला छोड़ के मैं कैसे आऊं? सही बात है, सही बात है। मोला टूरी टूरी ह सुहाथे। हाँ, हाँ, टूरी ह सुहाथे। अउ टूरा मन नी सुहाय तोला। फेर मारही बेटा। हाँ, फेर मार। ए भाई, ये दा या, ये दा नहीं, ये दा या, अभी नहीं उतरों मैं। मोर चलही तब ओकर बाद तमाशा तोर देखा दूं। कैसे? काय? काबर नहीं आते काम में? 15 दिन होगे काम में, कैसे नहीं आते? मीटिंग चलत रहिस गा। हाँ। ओकर नाम से नहीं आए के। अच्छा, अच्छा, तो ठीक बात है। हाँ। काम में तो आ गए थे, हाँ। हाँ। रा तो रे बाबू। का है? ये का ड्रेस रे? ये का ड्रेस बे? ये का ड्रेस है यहाँ? ये 80 साल के डोकरा को समझ नहीं है। ये बरसाती ड्रेस है। हाँ? बरसाती ड्रेस। संसार में बरसाती ड्रेस है, वैसे नहीं रहे। हमन उड़ीसा ले आथन त जोग नंदी परथे। हाँ, खड़ियाल के नंदी परथे ना। उड़ीसा ले छत्तीसगढ़ आथन त। हाँ, छत्तीसगढ़ परथे ना। हमला नंदिया नहाकना है। हाँ। कपड़ा नहीं फीजे। कपड़ा नहीं फीजे? तब मैं तो रे पहन के गे रहे। हाँ। तब रहिस हे ठेठू बार। हाँ। तब मैं तो कपड़ा हेर के मैं निकले होंगा। कैसे? तोर कैसे फीज गे? मोर फील गे भाई। भगवान कसम मोर नहीं फीजे। तोर नहीं फीले? पीरी भर चल दे। हाँ। फिर थोड़ा से टांग दे। अच्छा, अच्छा, अच्छा। फीजथे? हाँ, हाँ। नहीं फीले, नहीं फीले। माड़ी भर चल दे, फिर थोड़ा से टांग दे। हाँ, हाँ। जांग भर चल दे, फिर थोड़ा से टांग दे। टांग दे। फीजथे? नहीं फीले। कनिहा भर चल दे, फिर थोड़ा से टांग दे। टांग दे। उसने, उसने ढेठू के हाथ सब लटक। ये मौसी कहाँ जाता था? टांग दे, टांग दे। माड़ी भर टांग दे, कनिहा भर टांग दे, ढेठू भर टांग दे। फीजे फूजे नहीं जाने बिचारी। ये बता ना, ये बता। ये दई रे। अल्लाह, ये तो बरसाती ड्रेस हो गया। हाँ। ये मुहूँ के चितकबरी का रे? ये मुहूँ के चितकबरी है। दादा। हाँ। ओ घाटा लेके आइस ओती ले। कदा ले? अनस, एकदम घाटा। हाँ, हाँ, हाँ। मल, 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 चर, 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 चर। ये बाबा। चरकना मारिस। मारिस, हाँ, हाँ। मैं खपरा के छानी के भुलका डहा ले देखे हूँ वैसे। छानी के भुलका डहा ले। मुहटा में निकल हूँ तो मार दिही के। हाँ, हाँ। अउ छानी के ऊपर के ढक्कन, हाँ, खुल के रहेगा। हाँ, हाँ। भुलका डहा ले ऐसे देखे। देखे। ओ सारे चरकन मोला मार दिस। गाज मार दिस। इला मुहूँ ला गाज मार दिस। त ते कैसे बाँच गे? वो? कैसे बाँच गे? या तो कैसे नहीं बाँचूंगा? ये चंचकी मुनकी होइस। क्या बात रे नौकर, एक नंबर के नौकर हस। ए बाबू, ओए। सुन तो। काय? अब हमार घर में तो नौकर तो नहीं है। हाँ। तो चल हमर घर जाबो। चल। काबर तोर दाई घलो देखत होही। हाँ, हाँ। अरे खाना बना के रखे होही। हाँ। तो चल तो, ते जानथा कहीं? हाँ। ये तो लंबा टूर है हमर गाँव, हाँ। हाँ। ओड़िया गाना जानथा? कहाँ? संबलपुरी गाना। ओड़िया, हाँ, हाँ। मोला नहीं जाने कथे। गाना सुनबे? त कौन सा ओड़िया गाना जानत हे? हाँ। ओड़िया गाना सुनबे? ओड़िया गाना सुनथों मैं, हाँ। ठीक है, मैं गात हूँ। अच्छा, तो गा तो। हाँ। बने सही ओड़िया गाना गाबे, बतात हूँ मैं। हाँ, हाँ, हाँ। चल, नाचा तो मारे तिसने। हाँ, ओड़िया गाना संबलपुरी। हाँ, संबलपुरी गाना, चल। चल तो। स्वर ला बने बना के गाबे। स्वर ला बने बना के। हाँ, हाँ। हाँ, चल। लागे रहिथे दीवाना, तोरो बर मोरो माया, लागे रहिथे, लागे रहिथे। ओड़िया गाना। संबलपुरी के बे? हैं? संबलपुरी गाना, ओड़िया गाना के? संबलपुरी? हाँ। हाँ। अरे लागे रहिथे। हाँ। ओ साला नाचा तो बनी। हाँ। नहीं बोलबू कोटिया बिच्छू के। बने स्वर में मिला के, स्वर में मिला के, स्वर में मिला के। अउ नहीं देबू तो बोनो थोड़ी। हाँ, हाँ, अभी जाने हैं भाई। सोच देखी कोरी, जगह बाछी कोरी। अच्छा, अच्छा। गोबो, गोबो, देना नो झाड़ी। हाँ, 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 हाँ। गोबो, गोबो, देना ना झाड़ी, क्या बात है। चल गा। ओड़िया गाना। हाँ, ओड़िया गाना चल। नहीं बोलबू कोटिया बिच्छू के, नहीं देबू तो बोनो थोड़ी। चल गा। सोच देखी सते जगह बाछी सते गबा गबा, देना नो झाड़ी, गबा गबा, देना नो झाड़ी, गबा गबा, देना नो झाड़ी, गबा गबा, देना नो झाड़ी। ये का गाना है बे? साला प्यार दे, प्यार दे। ए! इधर, एती आ। नाचा देखे आए हँव। नाचा देखे आए हस? हाँ। कहाँ के नाचा हे? वो कुकरीमुड़ी, बलांगर कुकरीमुड़ी के ठेमना जोक्कड़ के नाचा। साला ठेमना के नाचा देखे। बदल बा। वो कोन जानथस? कोते? तोर दाई के डौका हे। हाँ, मोर दाई के डौका हे। साले मोर दाई हे तो साले डोकरी होगे। साले वो तो भगवान के चले गे। त का वो 12 महीना तैं बनातेच रहिबे। सुन तो, घर आगे हन। हाँ। अब तोर दाई से, तोर माँ से कइसे बात करना हे, का करना हे, हाँ, हाँ। अब तोला मालूम हे कि नहीं? हाँ, हाँ, हाँ। एक बार बइठ। हाँ। बइठ एक बार। कइसे बइठना हे? ये तो का। का बहिर बइठा जाथे? हाँ। तुम्हर घर खुर्ची नइ हे तो इसने नइ बइठों। बने बइठ बे, इधर बइठ। क्या बात रे, एक नंबर के। चुपचाप बइठ रह। कहाँ वो अमली? आई? आई, आगे वो? आगे। इतई तब मैं तो मोला काबर भेजे रहे हव वो? अरे नौकर लगे के आगे हँव, नौकर देखबे त पागल हो जाबे देहा दे। गऊ? गऊ? सही में वो? अरे एक नंबर के नौकर, तोर से कइसे बात करही, का करही? तो कहाँ हवय? अरे वो हा, हाँ? नावा नावा लग के आत हे। आई? बिना गोड़ हाथ धोए बिना मैं तोर घर ता नइ घुसों, अइसे बोलिस। आई, बने शिक्षित हे का? अरे बने पढ़े लिखे होही। अरे एक नंबर के वो हा। गऊ? माँ कसम कहत हँव, एक नंबर के। दाई देख तो, हाँ। ले, ले, का होही तक, कहाँ हे, ओला पानी लेके दूँ का? हाँ, पानी लेके जा, एक लोटा धर ले। हाँ, दाई चल दे देथों। अपन प्रेम से बात करबे। हाँ, हाँ। आई, यहू टूरा कोन डहन हे कथों? बकरी मुंहटा म बइठे हे, जा। आई हाँ, ये दे हरे कइसे? आई ये ले गा पानी, गोड़ हाथ धो ले कथों। पानी ये ले, गोड़ हाथ धो ले कथों गा। गोड़ हाथ? हाँ। धो? हाँ। मैं तो बइठे हँव। आई, त उठ के गोड़ हाथ धो ले ने गा, बखरी डहन जाना हो। मैं कहत हँव, ये सब बात करे भाई, खाथे कहा। ये देख कइसे गोठियाथस गा? चल, धो देथों गा गोड़ हाथ ला। काबर? आई? इधर? ये टूरा, इधर, ए वो। ओए। देख तो, देख तो, कइसे, कइसे करत हे वो? हाँ। कस रे बाबू, तोला कतका सुंदर मोर बाई हा, तोला गोड़ हाथ धोए दे हा। चल, चल। हाँ। ए, चुप करा बा, ए, चुप करा, जा चुप करा एला। तहूँ का बोलो, मार दे होबे वो लइका ला। मारबे नहीं एला। ये दाई, ये धोनो। ये दाई, ए बेटा। ए चुप बेटा, चुप रे। नइ रो। चल, ए, ए। मैं रोथे कहत हूँ दाई, नइ रो कथे वो। दाई, इसने मारे भगा, भगा। ले बेटा, चुप रे धोनो, चुप। चुप बेटा, चुप रे, चुप। कल्लाई कर कर के मारत हे। तोला। चुप बेटा, चुप रे। अभी तो तोला। चुप। चुप जा मोर 17 रात बाजे हे अभी, मार, मार के तोला। चुप जा बेटा। बल्ले बल्ले। अबे, साला कमीना। का? या दाई रे। या दाई वो, या दाई। या दाई। या दाई रे। अरे, ओला बल्ले बल्ले नइ कहा, हाँ? ओला बने बने कहा दाई कथे। साला, साला बल्ले बल्ले। या दाई, या दाई। अच्छा। या बाबा रे, या दाई रे, या दाई वो, या दाई। उठा, जाके दा। या दाई, या दाई वो, या दाई, या दाई, या दाई, या दाई, या दाई, या दाई वो, या दाई। अबे, कपड़ा, कपड़ा तक घलो घोस नहीं दिसे। चंडाल नहीं तो। तोला इज्जत तो हे के नहीं रे? ये माईलोगिन हे, अबे छोकरा जात हस, तोला बने लागथे हरे? का? या, ये तोला बने लागथे? त छोकरी मन कइसे अइसने बांधथे? ये तो रे हा। हाँ? दे बहिन में माईलोगिन दे। पेहरा था। लगा एला। हाँ? बने लगा। ये दे, लगा दे। अरे, अपन के महतारी जन में कइसे बात करना हे? हाँ। अरे, प्रेम से बात करना जाने का। हाँ। ते मैं हवों। हाँ। अरे, तोर हिसाब से का बोलना हे, खुलेआम से बोल, एक नंबर के बोलते हैं। बोल ना। तोर माँ लगा? हाँ, हाँ, हाँ। ते बोल, जो भी बोलना हे, का बोलना हे, ते बोल। जा। वाह। आई, का होगे बेटा? जोहार ले। जोहार दाई। अरे, वो जोहार ले कही? जोहार ले कथे के संसार में? तो कइसे के? काय कथे? आय? अरे, ओला पाँव पड़ो, दई अइसे बोलथे। त है गा? हाँ? तुमन ला काय कहूँ? रहा तो रे। हैं? ते हमर घर नौकर लग के आए हे। अरे हमर बेटा बरोबर ते हा। अरे मोला ददा कबे एला, दाई कबे एला। कहाँ बनत हे गा? त तोर हिसाब से कैसे बनही ले, त तोर नता इस हिसाब से बता तो। नहीं बने। त अरे तोर हिसाब से बता ना गा। मोर हिसाब में मैं सोचे हूँ। हाँ ले, तोर विचार से जो भी तोला बोलना है बोल, चल खुलेआम बोल, चल। मैं तोला साढ़ू कहूँ। हाँ ले, बोल, बोल। एला सारी कहूँ। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई। पूरा हिसाब से। ये दाई। साला मोला साढ़ू कबे त भाभी, ते कहाँ के लइका, हमें साला कहाँ 50 साल के जवान डोकरा, मोला साढ़ू कबे भाभी। नहीं बने। अरे, मोला ददा कबे, एला माँ कबे एला। हाँ। एला माँ कबे। ओला माँ कहूँ। हाँ, माँ कबे जा। तोला ददा। ददा। हाँ, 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 हाँ। आई बेटा, ओए। सुनत हवा? पीहूँ वो। का लगा? अभी तोर ददा नी पियाइस रे रस्ता में? कहाँ पियाइस हे? आई नी पिया देते हो एला कोनो करा? का मैं वो भट्ठी गे रहे हूँ तो अगर मन पिया हूँ एला। आई काला कथस रे बाबू? चाय। हाँ, चाहा पीबे बेटा? ले ठीक हे, मैं बना देवत हूँ, तहन पीबे, हाँ? बस सुन ना वो। ले, आई कैसे करना? एको कौरा बासी हावे करबा। आई हवय। हावे तो बासी दे देना, खाही। आई सुनत हस बेटा? आई एक ठन बात तोला बताए बर भुला गे हों रे। ये सुनत हस बेटा? ये दाई हमर घर नोनी अवइया हे रे, नोनी अवइया हे बेटा। ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। कैसे रे? दादा। ओए। मजा मार दे। कैसे? भगवान कसम। कैसे मजा मार दे? मजा मार दे। काय मजा मार देगा? नोनी अवइया हे। हमर के नोनी अवइया हे? हाँ बेटा, नोनी अवइया हे रे, नोनी अवइया हे। तो भक भक लात मारत हे पेट में। तोला लागथे कोई शरम सुरमी रे? साले सियान आदमी हो गए, साला 50 साल के तो हमर घर में, अउ कहते नोनी होही रे, ये उम्र में। मैं कहत हूँ, दई ऑपरेशन हो गए हे, अब फेर भगवान चिन्हत हे कहे। हाँ। सही वइसने हो रे, चंडाल नहीं तो। हाँ। सुनत हवा? हाँ। आई हमर बेटी हा, एदे रायपुर के कॉलेज में पढ़त हे तो बेटा। हाँ। दसरहा के छुट्टी हा होय हवय। हाँ। हाय, तो लइका अवइया हे बेटा, गाड़ी में रे, ट्रेन मा। ज्योति हा? हाँ। तो तोर बेटी हे? ओए? तोर बेटी हे? ओला पूछ ना गा, ओला पूछ ना गा। ये दाई मोर बेटी रे, अमली के बेटी कहात लागे बेटा, अमली के बेटी रे। क्या बात रे, अमली के बेटी कहात लागे। ओला मुड़ में चघात हे। ओ नोनी ला यही ठन बेटी तेला मुड़ में चघात। एकर तमाशा ल मैं बताहूँ तब पता चलही। ईमान से बेटा रे, मोला देखत हस नहीं, जइसने मैं गोरी नारी हों ना बेटा, वइसने मोर बेटी हे रे, अमली के बेटी, अमली के बेटी कहात लागे रे। देखे रे, एक नंबर के बात हो अमली हा, मोर बेटी, मोर बेटी मैं पढ़ात हों, कतका एकर औकात हे, कतका मुड़ में चघाही, कतका बोही, एकर तमाशा ला मैं बताहूँ रे, तब पता चलही एकर, हाँ। कहाँ रे डोकरा डोकरी? आई, निमान बेटा मोर बेटी हे रे, मोर बेटी हे सही में। तोर बेटी हे? हाँ। तो तोर बेटी हे? मोरो बेटी चे। तोर नहीं होय। तब ये हा मुड़ में चघात हे ओला। तोर नहीं होय। हाँ, हाँ। ना दाई के नहीं होय। ये दाई? तब काकर हे वहाँ? ये हा बस्ती वाला के बेटी हे। अरे वहाँ मोर बेटी हे, मोर बेटी कहात हे। साला बस्ती वाला कैसे बेटी होही रे? ए दादा। हाँ, हाँ। बेटी बस्ती में जब जन्म होथे, हाँ, हाँ। तब उही दिन जान डारथे कि यह बस्ती के बेटी बहिनी हे। वो सही बात हे वहाँ। कोई भी शादी करके दिही, हाँ, हाँ। तो जाओ रे, फलानिन के बेटी के शादी गवन विदा हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, जाओ, ऐसे बोलथे। जाओ, ऐसे कह के ना कथे, तो वैसे ढंग के बस्ती के बेटी हे। नहीं, सही बात हे। ले, एक काम हे। कैसे? तुमन घर जाओ। हाँ। अउ ज्यादा नहीं सूतहू भाई। कैसे? आई? कुकुर बीमार होथे दाई। आई हाँ बेटा, आज देख तो रे, अभी बूढ़त काल में सूतबो रे, ले तो भला बता देख तो ही। आई 1 घंटा के 2 घंटा सूतथन तहन हमर मन के नींद ह तो पर जाथे रे बेटा। ये काम में जाही यहाँ। आई सुनत हस बेटा, आई वो लइका के स्कूटी गाड़ी हे तेला धर ले रे। ओ, स्कूटी में नहीं जाऊंगा। तो का में जाबे गा? सुस्की में जाहूँ। हैं? सुस्की में। अरे वो सुस्की गाड़ी कथे, साला सुस्की खात जाबे दे, हाँ। सुस्की हाँ। गाड़ी के नाम हे। आई हाँ, वो सुजुकी गाड़ी में रे। ले ठीक हे बेटा, जा जल्दी जा। अब्बड़ जान के मोला फोन करे रिहिस हवय लइका हा। मोर बेटी का हाथ लागे बतात हों मैं। एकदम चलाहूँ 70-80 के एवरेज में। हाँ, तो हम जाके हुड़मुड़ी के मर जाबे। मैं पहली कूद दूँ, तो वो फटफटी में बैठे रही। बैठे रही का? ले जा बेटा, ले जा बेटा, जा, हाँ? जा, जा, जा। मैं जल्दी खाना पीना बनात हों रे, तोर मन बर रे लइका। Who are you? काय ला हूँ रे, कथी कथों? ते कोन अस? हैं? ते कोन अस, कहाँ जात हस? मैं ह माता गुड़ी के, ये हे, वो सहारा देवता। ये क्या हो रहा है भाई? ये साले मन फेर कोरोना ला चालू करही गा। हैं? हैं? मेरे शीशी के वो ढक्कन। दाई, पूरा गोहेन गोहेन रे। बब्बरे संत रे। साले टूरा, साले धक्का मारता है रे तू। एक फट लगाऊंगा ना, तेरे पीछे तरफ हवा पानी बंद हो जाएगा। टूरी है रे, टूरी है रे, टूरी है रे। माँ कसम, टूरी है रे। अरे वाह यार, जतका दिन तक मैं कॉलेज से आत रहेंव पढ़ाई करे बर, लेकिन ऐसे खूबसूरत लड़की मैं अपन लाइफ में कभी भी देखे नहीं रहे हूँ। लेकिन एला देख के ना, मोला ऐसे लगत हे कि मैं एकर तारीफ करूँ, तारीफ करूँ, लेकिन करत हूँ का? चल, मोला जाके अपन माफी कुछ मांगना पड़ही। चल जात हूँ मैं ओकर से अपन माफी मांग लेत हूँ। अरे, मोला तो ऐसे लगथे, ये लड़का कहाँ से आइस, कैसे आइस? अउ अतना सुंदर, मैं अतना दिन से कॉलेज आत हूँ ना, त ऐसे लड़का मोला कभू नहीं मिले रहिसे। मोला तो ऐसे लगथे कि ये लड़का ह मोर जीवन साथी बन जातिस कहिके, लेकिन मोला तो ऐसे लगथे कि एला पटाऊं तो पटाऊं कैसे? भगवान कसम, इसने लड़का तोर बाप जनम नहीं पास दे। अरे ट्रक तो स्टार्ट है, गियर लगाया करो। क्या लगाया करो जी? I love you darling. A, darling वाला। साले मैं डार्लिंग कहात हों रे, ये तो डार्लिंग रे। अरे ट्रक तो स्टार्ट है, गियर लगाया करो। टाइम पास क्यों करते हो रे लड़की, डायरेक्ट पटाया करो। हर हर महादेव। रायपुर से थोड़ी दूर में जाओ, वहीं पर भिलाई है। रायपुर से थोड़ी दूर में जाओ, वहीं पर भिलाई है। ये तो लड़की नहीं है यारो, मगर ये दूध की मलाई है। अरे अपन आप को खूबसूरत समझते हैं, वो तुम्हारा भूल है। क्या बोला जी? क्या बोला जी? हाय रे मोर छेरी देवी। ए, छेरी देवी वाला। मैं छेरी देवी ये कहात हों रे, ये ह बोकरा देवा रे। अरे अपन आप को खूबसूरत समझते हो, ये तुम्हारा भूल है, और नहीं तो फिर एक बेशरम के फूल है। अरे, मोला तो ऐसे लगथे कि एकर से ना बात करना जरूरी हे, काबर कि मैं ह ना जब ले कॉलेज आत हूँ ना तब ले अकेला हूँ। अब मोला तो एक आध झन दोस्त बनाना चाहिए, पर मोला तो ऐसे लगथे मैं एकर से बात करूँ तो कैसे करूँ, काबर कि आज एकर से पहली बार मिले हूँ। चुपचाप जा, पाछू डाहर चिमक दे। अरे चल जात हूँ, चल लड़की से जाके बात करत हूँ मैं, अउ ओकर से माफी मांग लेत हूँ। चल मोला जाना चाहिए। ओ मैडम जी। अरे आप? हाँ। काय? माखुर दे दे एक खुराक। चुलुक में बुलाथे बेचारा। मैडम जी, सॉरी। हाँ, कोतरी कहाथे, कोतरी। हेलो। कोई भी जाने अनजाने में मोर से गलती हो गिस होही, त तैं ओला माफ कर देबे। सुनत हस का? हाँ। तोर ले ना कोई गलती नहीं होय, लेकिन अइसे मोला लगथे कि मोर से कोई गलती होगे। सुनत हस का? हाँ। मैं तोर से बात करना तो पहिली से चाहत रहेंव, लेकिन मैं तोला एक बात पूछना चाहत हंव। अरे एक बात, तैं 100 बात बोल ना। एकर मन के जोक पाक जम जाही का रे। जय हो। सुनत हस का? हाँ, का होगे, बोल ना। का नाम हे? मोर नाम? अरे मोर नाम तो दीपक हे, दीपक। अच्छा दीपक। हाँ। सुनत हस का, कतना प्यारा नाम हे ये दीपक। हाँ, का होगे? मैं ह तोला जब ले देखे हंव ना, तब से तोर से दिल लगा बैठे हंव जी। अरे, मैं भी एला जब ले देखे हंव, तब ले बस एला बोलनेच वाला रहेंव, लेकिन मोर अपन दिल के बात ला ये बोल दिस। चल, अब मैं एला बोल देथंव अपन दिल के बात ला। महूं जब ले देखे हंव, तब ले मोर प्यार होगे जी। ए, हेलो। का हे? सुनत हस? हाँ। तैं तो मोर नाम ला पूछे। हाँ। मैं तोला बोल देंव मोर नाम ला, लेकिन तैं ये बता कि तोर नाम का नाम हे? सुनत हस का? यस। मोर नाम तो ज्योति हे। ज्योति? हाँ। ज्योति बहुत खूबसूरत नाम हे, लेकिन एक बात तोला बोलों। का? सुनबे? हाँ। ज्योति। का हे? I love you. अच्छा, I love you too. I love बुलबुल। जय हो। ज्योति। हाँ। मैं तोर से, मैं धरती माँ के कसम खा करके बोलत हंव, अब जीना भी हे ना तो तोर साथ में, अउ मरना भी हे ना तोर साथ में। ले ले, तहूं एको गोली मार। ये तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोरे दिल मा कुछ कुछ होथे रे। मोरे कुछ कुछ होथे। जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोरे दिल मा कुछ कुछ होथे रे, मोरे दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के मोर मन मोहना, तोला देख के मोर मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। मया, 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 मया। जब ले देखे तोला मया तोर आथे सुरता। काली राखन के मया, मया, काली राखन के मया, मया। बसाबो मया के घर, एक दूजे में जिंदगी बिताबो। मैं हंव धरती, तैं मोर गगन, एक दूजे मा खो जाबो। चलना बसाबो मया के घर, एक दूजे मा जिंदगी बिताबो। मैं हंव धरती, तैं मोर गगन, एक दूजे मा हम खो जाबो। हर घड़ी तोर आथे सुरता, माया लीला कहिथे। मया, मया, का यही ला कहिथे। ए मया, मया, तोला देख जाने तमन्ना, ये तोला देख जाने तमन्ना, मोरे दिल मा कुछ कुछ होथे, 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 नस नस मा बिजली गिरथे। अतकी बार रोटी ला के झन ला बांटो, अतकी बार रोटी ला के झन ला बांटो, टूरी टूरा तो प्यार होथे, मैं का लौठी ला चाटों? किशन की ओर से हमारे पार्टी को 50 रुपए का पुरस्कार है। हमारे तरफ से, हमारे पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद है। वो तो सारा बेटा है रे। ए, एती आ। काय? तोला बोला मैं, एती आ। इसने धक्का मार दे, अभी चे मोर दांत फेंका के लग जाय रहितिस। अच्छा, और मोर का होय रहितिस? हैं? तोला पता है? का होय? ते गिरे हस ना? हाँ। मैं भी गिरे हूँ, समझे? लेकिन ते बता, एती सुन। काय? ते मोला धक्का काबर मारे? मैं धक्का मारे हूँ? हाँ। ते मारे हस। ते मारे हस। ते मारे बे। ए देख, मत दबा, समझे? अगर मैं दबाहूँ ना, तो रोबे। मैं हाँ? हाँ। वो दबाही का तो मैं रोहूँ, अउ मैं चबक दूँ का तो वो छांट हो जाही। बब्बा, सब बचपन के। मैं कोन जानथस? कोन हस ते? टोरकू। बब्बा, पहली बार सुनत हों एकर नाम ला, टोरकू। मोर नाम है टोरकू। अउ ते हा बहुत बड़ गलती करत हस बाबू। काय गलती करत हों मैं? ते हा वो लड़की संग काय करत रहे? वो लड़की संग में? हेलो, भैया मन हो, मेकअप रूम में जा करके डिस्टर्ब मत करो ना यार, जा करके वहाँ हल्ला करत हो। अच्छा, ते मोला बोलत हस कि मैं कोन हों करके, ते बता ते कोन हस? ये दे बाबू। काय होगे? ए, तोर बाप में संगवारी रहे। अच्छा। अउ तोर नाम है गरीबा। हाँ, वो तो गरीबा है। तोर नाव गरीबहा हे। अच्छा। अउ तोर बचपन के शादी हो गे हे। खाली गवन बराती जाना हे अउ आना हे। मोर शादी हो गे हे? हाँ। अरे, शादी हो गे तो वो साधु आदमी मैं नहीं मानों, समझे? अभी जैसे चलत हे, बराती जात हे, धूमधाम से बाजा वाजा लेकर के जात हे। हाँ। शादी में, बराती में, ऐसे मोला चाहिए, समझे? मैं वो शादी नहीं मानने वाला हूँ मैं। ते ये शादी नहीं मानस? बिल्कुल नहीं मानों। हमर गांव के नियम हे, अगर ते वो लड़की ला गवन बराती ले जाके अब नहीं लाबे, अच्छा। तो हमर गांव से तो तोला भागना पड़ही। गांव से मोला भागना पड़ही। अगर ले आनबे, तो ये दाई ददा भाई बहिनी मन सब गांव बस्ती के मन, ते गरीब हस तो का होइस बाबू, तोला एक एक रुपया दे के अउ तोला आगे बढ़ाही। सही बात हे टोटकू। देख, मैं अगर अभी जिद में उड़े रहूं त कोई मजा नहीं आए। ऐसे भी मैं गांव में जियत हूँ अउ गांव के मन जैसे मोला बोलही वैसे मोला करना जरूरी हे। लेकिन वो ज्योति से मैं वादा करे हूँ कि मैं तोर से शादी करहूँ ऐसे करके। लेकिन ज्योति, देख, अब ते जहाँ कहीं भी रहबे, अच्छा सुख में रहबे, अउ मैं तोर लाइफ ले आज मैं बहुत दूर चल देथों ज्योति। हो सके तो ते मोला माफ कर देबे, माफ कर देबे टोड़कू। एक काम हे। ठीक हे। हमन चल कपड़ा बदल के दुल्हन कपड़ा पहन के आबे। अच्छा, अच्छा। हमन ला जाना हे, कहाँ बराती? ठीक हे, ठीक हे। बलांगर जाना हे, बलांगर। बलांगर जाना हे? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। बलांगर जाना हे, चल। ये चिट्ठी लिख के दे रही। भगो अम्मी। आई काई वो? मैं तो देखथों मैं, हाँ। हाँ। हाँ? आई का होगे, कहीं ले बताबे? अरे हमर एक झन हीरा साही बेटी। हाँ। अरे बचपना के शादी कर दे। आई बर सही बात हे वो, हाई देख तो, ये बात ल ते अउ मैं जानत हवन, हाँ। हाँ। अउ आज तक लइका ल नहीं बताए हन वो। बात ऐसे सुनत हस, कैसे? एकर सेती नहीं बताए हवं मोर बेटी ला कि अगर बता दूहूँ ना तोर शादी बचपन में कर दे हन बेटी बोल के, हाँ, देख तो ओकर पढ़ाई लिखाई ह डिस्टर्ब हो जाही कहिके नहीं बताए हन वो। मैं तोला पूछथों वो। आई काई? अरे ते ओकर महतारी होत हस। हाँ। अरे तोर बेटी हे वो। हाँ। अरे ओला वो काबर नहीं बोलथे ते हा? आई, एकरे सेती तो नहीं बताए हूँ, ओकर पढ़ाई लिखाई डिस्टर्ब हो जाही कहिके नहीं बताए हवं। अब ओकर पढ़ाई लिखाई हा बिगड़ जाही कहिके ते नहीं बताए ते हा। आई ले ना, अभी तो लइका आवत हे घर में, ओकर बाद बता दूहूँ वो। अब ले ना बताबे, अब नहीं बताबे तो तब तो देखहूँ मैं तमाशा। ओहो, तहूँ हा कैसे गोठियाथस? कैसे नहीं बोलूँ? हमर औलाद ला हमन नहीं बताबो, हमन नहीं सिखाबो, हमन नहीं पढ़ाबो, तो कोन सिखाही पढ़ाही वो बता? उहे तो मैं बोले, तोला शुरू से बोले मैं हाँ। अरे जवान बेटी हे, अरे समझा कर राख, संसार भर घुमात हे, वहाँ फिरात हे तो अच्छा लगथे तोला? नहीं, त बेटी कबोन त हमार उही हरे, बेटा कबोन त उही हरे वो। उही हरे वो, सही, सही बात हे वहाँ। ले आवन दे लइका ला, ओकर बाद ओला बता देबो। ले ठीक हे, चल। ले चल, हाँ। चल बुला तोर बेटी ला। आई ले ना, अतका टाइम हो गे हवय, नोनी हाँ कब का जान के आ गे हवय। अउ हाँ, ये कहाँ चल दिस होही कथूँ। अब एक कने नहीं देखही तहान एकर बाबूजी ह मोला चिल्लावत रहिथे। आई नोनी, आई हाँ, काय माँ? आई सुनत हवस बेटी? काय माँ? ए दे बात अइसे बेटी। हाँ? देख तो हाँ, आज तोर पढ़ाई लिखाई डिस्टर्ब झन होय कहिके मैं हा तोला एक ठन बात ला छुपा के रखे हँव बेटी। अच्छा, मोर पढ़ाई लिखाई बंद नहीं होय, कन्या कम नहीं होय कहिके मोर बात छुपा के रखे हो? हाँ बेटा, सुनत हस बेटी? हाँ? बात अइसे बेटी, जब ते छोटे रहे ना, जब 4 साल के रहे ना बेटी, तब तोर शादी बचपन में हमन कर दे हवन बेटी। माँ! हाँ बेटा। अइसे का बात बात बोलथस माँ तें? नहीं बेटा, मैं तोला मजाक करहूँ, आखिर मैं तोर महतारी हूँ। सुनत हस माँ? हाँ बेटा। तैं आज बतात हस, मैं बचपन में रहेंव ना, तभे मोर शादी कर दे रहे। हाँ बेटा। अब जवान हो गेंव। हाँ बेटी। तब तैं बतात हस। हाँ, सच तो कहत हँव बेटी। सुनत हस माँ? हाँ बेटा। तैं शादी कर देहूँ कहत हस, लेकिन मैं वो शादी ला नइ मानँव माँ। का? हे भगवान, देखत हवस हाँ? अरे, ए जी। अरे, ए! का ए? मोर से जवाब नइ ले। तोर बेटी जनम करे हे, ओकर से जवाब ले, ओकर बाद बताहूँ, मैं बतात हँव। नहीं तो आखिर तहूँ ओकर बाप होथस हाँ? मैं जइसे ओकर महतारी होथँव, तइसने तहूँ ओकर बाप होथस। ओकर बाप हँव मैं, हाँ। हाँ। फेर तें हा बेटी ला पढ़ात लिखात रहे, हैं? मुड़ में चघा चघा के एक झन बेटी के मुड़ में चघाए, अउ तोर बेटी समझे, अउ का कही तोला, तोर बात मानथे के नहीं बता, मैं तोला अई, कइसे नहीं मानही, कइसे नहीं मानही? हाँ, आखिर मोर औलाद हे, आखिर मोर बात ला नहीं मानही, काकर बात ला मानही, बता तो। का बात हे महतारी अस? हाँ। अगर तोर बात ला नहीं मानही, ओकर बाद जवाब देबे मोला। अइसे? तब सुनहूँ मैं तोर गोठ ला, बता तो मैं। हाँ। ज्योति, का ए माँ? बेटी, आखिर मैं भी तोर महतारी हँव बेटी, मैं तोर भलाई चाहत हँव बेटी, तोर बुराई नहीं चाहँव। जानत हस बेटी, जब तोर बाबूजी अउ मैं ना, जब तोर शादी ल बचपन से तय कर दे हन बेटी, अउ देख तो तोर बाबूजी आज मोला का बोलत हे तेला, हाँ? ए बेटा, आखिर मान जा बेटी, देख तो बेटा कबो तब तैं हरस, अउ बेटी कबो तब तैं हरस बेटी। आखिर तैं मोर बात ला नहीं मानबे ना, तो ई संसार के सामने में मैं का मुँह देखाहूँ बेटी, बता तो। माँ, तैं अच्छा बात बोलत हस माँ, लेकिन तुमन आज तक होगे, मैं जब बचपना रहिस मोर, तब मैं तो बचपन रहेंव, छोटे रहेंव। अब मोला आज ना 18-19 साल चलत हे, तब ये बात ला तुमन मोला बतात हो माँ। सुनत हस माँ, आप मन जे बोलत हो बात ना, ये शादी कर ले करके। हाँ बेटा। लेकिन मैं शादी नहीं कर सकँव माँ, शादी नहीं कर सकँव। ए ज्योति के बाबूजी, कइसे? सुनत हवस? ए लइका देख तो, हाँ, आखिर मैं बेटी कहूँ तब ही हरे, बेटा कहूँ तब ही हरे। अउ आज हमर मन के बात ला इनकार करत हे। आखिर तैं ओकर बाप होथस, जा ना जी, कुछ समझा दे। अरे मैं बाप हँव मैं हा, उही ला मैं तोला बोलेंव मैं हा। अरे ओकर बाप के सामने में तैं मुड़ में चघा चघा के राखे, एक झन बेटी हे। अरे कतका पढ़ा लिखा तो गलत जात हे कि तैं, हैं? का जवाब दे बोलत हे, हाँ? अरे मोर बेटी हे, मोर बेटी हे। का तमाशा देखा रे? का तमाशा देखा रे? आज मोर एक झन बेटी हे, तमाशा। अरे मुड़ में चघा के राखे। इतना तो जइसे घटिया आदमी कोन रहे? क्या बात रे? ए बेटी। काय बाबूजी? अरे जब तक तोर माँ बोलत हे, अरे बचपना के शादी कर दहूँ कहत हे, अरे दमाद बाबू गंवर लेने वाला हे, त तोर विचार से कइसे बोलत हे? कोन सा हिसाब से बोलत हे? बाबूजी, मैं, आप मन बोलत भी सही बात हे बाबूजी, लेकिन मैं शादी नहीं कर सकँव बाबूजी। अरे तू जइसे लड़की ला, अरे जनम देते हुए। का करत हव जी? ज्योति, ज्योति। अरे, बेटी के लाश में भी आज बता दो मैं, हाँ। पूरा खुलेआम बात है, हाँ। अरे, तोर महतारा, बच्चे, तैं मोर औलाद नहीं हो। बाबूजी, आप मन जइसने खाव, तइसने मोला खवा बाबूजी। आप मन जइसने पहिनो, तइसने मोला पढ़ा। लेकिन ना बाबूजी, ये बात तुमन पहले से नहीं बता बाबूजी। मोरो कोई मजबूरी हे बाबूजी, मोर जिंदगी के फैसला मैं कर सकत हूँ। कौन सा मजबूरी है? कौन सा मजबूरी है? कौन सा मजबूरी है? बोल। आखिर हमर एक झन औलाद हे जी, आप मन अइसे करहू तो बता तो ये गाँव वाला मन का सोचही? भैया, झन बेटी। हमर औलाद हे, बोल, बोल, बोल। अइसे मत करो जी। हे भगवान। बाबूजी। ये झन औलाद के मैं कतका पढ़ा लिखा, तो नौकरी पाए के पढ़ा लिखा। आज बाप दाई के ते बर्बाद कर दे। बोल। बाबूजी, मैं आप मन से हाथ जोड़ के भीख मांगत हूँ बाबूजी। आप मन जे बोलत हो ना, मैं वो शादी नहीं कर दूँ, मोला माफ कर दो बाबूजी। अरे तू भी हम महतारी में फाटो का माटा ठीक है रे। हैं? ये ठन बेटी हे, जवान बेटी, कतका पढ़ा लिखा, अरे नौकरी पाही की, हैं? आज मोर बेटी, मोर बेटी करके मुंह में दिखा। समझा? इतना तेरा औकात है, इतना तेरा औकात है। आज ये झन मोर कतका सुंदर हीरा सही बेटी हे मोर, कतका पढ़ा लिखा ले मैं नौकरी पाही के। आज बाप के पूरा नाश कर दे, नाक कटा के रख दे बस्ती में। बाबूजी, मोला माफ कर दे बाबूजी, मैं आप मन के बात ला नहीं मान सकंव बाबूजी। नहीं मानस, नहीं मान तो तोर माँ अउ तोर बाबूजी ला, अरे जहर दे के मार दे रे। मार दे। हे भगवान, मोला तैं कइसे दुविधा में डाल दे भगवान। बाबूजी, माँ बोलथे, अगर तैं ये शादी नहीं करस, तो हमन ला जहर दे के मार दे करके। अउ मैं दीपक से वादा कर डारे हंव भगवान, कि मैं जिंदगी भर तोर साथ निभाहूं करके। हे भगवान, मोर नसीब कइसे हे भगवान, मैं दू ठन डोंगा म पैर रख डारे हंव। अगर एती जात हंव, तो एक डोंगा बुड़ जात हे, एती जात हंव, तो ये डोंगा बुड़त हे। मोला कोई बुद्धि दे भगवान, मोर ऊपर शक्ति दे कि मैं एकर सामना कर सकंव। दीपक, दीपक, मोला माफ कर देबे दीपक। मैं तोर से वादा करे रहेंव, ये वादा ला निभा नहीं सकेंव। अउ मोर बाबू। मोला मोर माँ बाप के फर्ज ल निभाना हे। हाँ जी। कतका सुंदर हे मोर एक हीरा सही बेटी, कतका मैं। अरे मैं कतका मस्त प्रेम से दमांद पाहूं, कतका मैं शादी कर दे। हमर का इज्जत गिस रे। बाबूजी, माँ। हाँ बेटा। सुनत हस माँ, मैं शादी करे बर तैयार हंव माँ। का? हाँ माँ। हे भगवान, ये सुनत हो जैसे के पापा, देखा तो हाँ, आखिर मैं बोलेंव ना, मोर औलाद मोर बात का मानही बोल के। आज मोर बेटी शादी करे बर तैयार हो गे जी। ठीक है, ठीक है अम्मी। हाँ जी। अरे तोर बेटी हे, अरे बात मान गे। तुमन हमर बेटी ला बिदा करो। हाँ। सुन ना। हाँ जी। अरे ओकर सहेली मन ला बुला ना तो बने। ले ठीक हवे जी। तैं रुक रह, मैं जल्दी बुला के लावत हवं। ए नोनी, ए चंदा, कहाँ गे कते? ले ना, ए लइका मन ला जल्दी तैयार कर दो बोलत हवं। एहू लइका मन कहाँ कहाँ गिस होही कथों। ले चल ठीक हे, मैं जाके ओला बुला के लियात हवं। ए, बाबू, अब हमन बरात जात हन। हौ। अउ कहाँ जाना हे हमन ला? बलांगर। बलांगर जाना हे। हौ। तो गांव बस्ती के मतलब सब झन ला बराती लेगना हे। अच्छा, तो लेगना हे। काबर? हमन सबके बराती में गे हन अउ सबके शादी में हमन खा के आए हन। अच्छा। अब हमन नहीं लेबो तो नहीं बने। हाँ। तो मैं आवाज देत हूँ, चलो भैया हो, हमार गरीबा के बरात जाना हे, लोग लइका सब, तो हमन जाहू। हाँ, का तो लइका मन जाहू, कस के बोकरा ला खा दू, वो गाड़ी ऊपर में कर दू। अउ झकाझक निमंत्रण हे, वहाँ फुल व्यवस्था हे। अउ जतना भैया मन ला जाना हे बराती, अउ चल हमन जल्दी जल्दी। त सुनत हस, एक बात तोला बोलना चाहत हूँ मैं। कैसे? देख, मैं तो लड़की ला देखे नहीं हूँ। हाँ। कैसे हे, का हे, कैसे ओकर आदत व्यवहार हे, नहीं हे गा? तो ते मोला ये बता, वो लड़की अब दिखे में कैसे दिखथे वो ह? लड़की हा? हाँ। अरे, हीरोइन हे, हीरोइन। हीरोइन हे? हाँ। अरे, तो अच्छा होही ना? एकदम सुंदर के मारे कोट्टा बिलई हे। वाह। ओ, कैसे रेंगथे जानथस? कैसे रेंगथे? वो लड़की ला, लड़की हे ना, ऐसे रेंगथे। कैसे? ऐसे। भाई के मैं नहीं जाऊँ, ते जा। काबर? बराती नहीं जाऊँ मैं। काबर नहीं जास? ऐसे ला मैं लान के काय करूँ घर में? का तेरे भोकवा। ए, भांची मन ला पूछ लो, जेकर जेकर करा होही का खड़ाऊ वाला चप्पल, ओला सिंडिल कथे, सिंडिल। चुप बे! ओला सिंडिल नहीं बोले, समझे? ओला सैंडल बोलथे। हाँ, तो तरी दा बड़े रथे नहीं, बड़े बड़े। त जल्दी जल्दी रेंगना हे, तो एड़ी हा ऐसे, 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 ओइसे होथे। अच्छा, अच्छा। तो उसने होथे गोड़ हा कहाथों। बाकी ठीक हे। हाँ, हाँ। चलते जाबो, चल। सुन ना। कैसे? वो कैसे कथे जानथस? कैसे कथे? हमन छोटे छोटे रहेन। अच्छा। तब वो गाना लगाए। काय वाला गाना ला? बखरी के लाल मिर्चा लइका ला रोवाए। वो जमाना में गाए। अच्छा, अच्छा। हाँ, मोहरी कैसे बाजे? कैसे बाजे? टे, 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 रा, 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 रे, रा, टा, रे, रा, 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 रा। साले लोग साथ देते हो, बजाना नहीं जानते हो। अउ कतका दूर हे बे? हैं? अउ कतका दूर हवे? ए दे आगे। अच्छा, पहुंच गे? ए लिखा हे, दे हरे। काय लिखा हे? बोलांगोरो। हट पागल। हैं? बोलांगरो नहीं केहे मोला। हाँ। बलांगर बोलथे। हाँ, हाँ। बोलांगेरो। बलांगर देख, अच्छा से देख तो। हाँ, हाँ, बलांगर। हो, बलांगर लिखा हे। आगे, आगे। अउ तोर कुकुर के नाव का नाव जानथस? का नाव हे? घनश्याम साहू, कमाहू त तो खाहू। ठीक हे, मैं यहाँ खड़े हूँ, ते चिल्ला घर डहा जाके, ठीक हे? हाँ, हाँ, हाँ। तब तक मैं यहाँ खड़े हूँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। रहा, एके कनी के हेरत हों, हैं? लागबे जी। कैसे खुशी दे देंगे तोला? तोला काय बोले हों, समझे का तू? ऐसे हापत जमाओ तो दुल्हन के खपड़ी फेंका जाए। अभी ओकर ससुर घर नहीं आया ना, पहले ले कुर्सी में बैठल। चल बे। ये रे, ओकर घर या। खोलो तो खोलो, तुहर दरवाजा ला खोलो, आए हवन तुहर घर। चुप, चुप, चुप। ऐसे कबे नहीं तो खेदही यहाँ ला जाने। हैं? अच्छा से आवाज देना, हमन बराती वाला मन आगे हन करके बोल। ए, घरवाली। ये मार खवाबे भाई। कैसे? ए, घरवाली। अरे, अरे घरवाली, कोन घरवाली बोलत हे? नहीं, घरवाली, घर के वाली के होगा। अरे घरवाला, हमन बरातिया। ते हमर घरवाला। घरवाला कहूँ कहीं। साले पागल नहीं तो। ये घर के मनसे मन। त कोन में हे? दूसरे घर के में हे? पागल नहीं तो। काय? कैसे? दादा? काय दादा? मोला नहीं चिन्हत हस? चिन्ह डारे। मैं तोर बाप हूँ। हाँ, मोर बाप आते हैं। तोर दाई ल धर के भागे रहे तो हॉस्पिटल। हाँ, हॉस्पिटल भागे रहे। का बात, तबियत खराब रहिसे। बराबर लगा? हाँ, सब बढ़िया, बढ़िया। वहाँ पर रहो। खुश रहो बेटा, खुश रहो। ए! संसार में पाछू ला पाँव नहीं परे, संसार के माथा में लेगथे हाथ ला। हाँ। तो सुन तो। काय? दमांद बाबू आगे हे। हैं? दमांद बाबू आगे हे का, कथो? तो दमांद? ओहो। आगे, आगे। आगे हे ना? हाँ। तो बैठो, बैठो। हाँ। काबा हमर बेटी मन हा, हाँ। अब परघाय ही। हाँ, हाँ, हाँ। बिना परघाय भी तो नहीं बने। नहीं बने, नहीं बने। अरे जो भी तुम्हारा नाचना कूदना, हाँ। बराती आबे तो बिना नाचे कूदे बिना मजा नहीं बने, नहीं बने का। फालतू, फालतू ते सोचे। मजा आही। जैसन बराती आया, हाँ। आके घर में खुद ना बिदा कर दूँ, दे। नहीं बने, नहीं बने, बस्ती भर के तो बलाबे। पूरा बस्ती के धुआं भी यहाँ। ये दे दादा, बेटी बहिनी हे बस्ती के। हाँ, हाँ। सबके चौर एक बीजे टिके के आशा रथे। आशा रथे। अउ एकर मन के ननपन में शादी होय हे। बचपना के शादी हो गए हे। टिकान तो नहीं होय हे। अरे नहीं होय टिकान का। हैं? नहीं होय। अब एमन जवान जवान हो गए, हमर शादी हो गए। तो मोर ला का कमी रे? हाँ। टिकान के? हाँ। अरे तो का चीज ते लेगी वो दमांद हा? अरे कार लेगी, हार्वेस्टर लेगी, संसार के लेगी, मोकर कोई कमी नहीं बाबू रे। ये देखा, भगवान के देले हमर घर नहीं हे तो का होई? हाँ, हाँ। हमन ह कार नहीं लेगन। काय लेगबे? ना ट्रक नहीं लेगन। हाँ। ना ट्रैक्टर नहीं लेगन। त काय लेगबे? हमर घर ला सूरा दू ठन दे देबे। संसार में फबथे, साला वो नायडू ला तो तू तर फबही मोर बेटा हे दमाद ला। काबर 6 महीना, 6 महीना, 12-12 ठा जनम ही तो 24। हाँ, वो मैं खा खा के मैं मस्त अपन पेट भर भरूँ का था। कतका पैसा? तो ठीक है बात, ठीक है बेटा, हाँ। बैठो चलो। हाँ, हाँ। काबर मोर बेटी मन ला भेजत हों मैं, हाँ। हाँ। काबर बराती ला परघाय ही, हाँ, हाँ। त तो मजा ही। हेलो, माई। हाँ, हाँ। बिना बराती ला परघाय बिना मजा नहीं आय। हाँ, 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 हाँ। ठीक है, बैठो। हाँ। वो दमाद बाबू बैठा। हाँ। बैठ। ए, अमले, ये अमली। अच्छा, ते बैठबे? सुन तो। उठ। अरे, मोला बैठना हे। बराती मन आगे हे। आगे हे। ये दे तो लइका मन ला भेज दे ना वो। सुन ना। अरे, पर्रा में कहीं सामान धरे, अम्मा सब मोला परघा पुरघी के आनी। अरे, नाचत कूदत ही। ओकर बाद हमर बेटी मन ला विदा करबो। माई, माई, माई। तो लइका मन ला जाना चेता देना वो, मैं घर के काम बुता मन ला करत हवं। ले ठीक हवय। अई नोनी। काय दाई? अई सुनत हस बेटी? हाँ। अई तोर भांटो हा बहिर में हवय। हाँ। हाँ, तो जाओ बेटी, ओला परघा के ले आनहू। ओकर बाद के नेंग जोग ला करबो। काय मारत हस? सुन ना दाई वो। हाँ बेटा। सब बरतिया मन आही ना। हाँ। त सबो झन ला देखही। हाँ। अउ मोला कइसे कही? कइसे कही रे? कइसे देखा देखा सारी अइसे कि कही। हाँ। त मैं नया वाला ड्रेस पहिने दाई। अइसे? मैं कइसे दिखत हंव बता ना वो। ये कतका सुंदर दिखत हस बेटी गौ। हाँ। हाँ। ले जा, जा, जाओ बेटी, जाओ जल्दी ले आहू, हाँ। हमन अब काय गा? देखथंव मैं, हाँ। ए मोर, तहूँ मोर बेटी, आज वहू मोर बेटी हे। अरे हीरा, हीरा से मोर बेटी आवो। आ तोर जीजा हा कतका मन बराती आहे। अरे जाके तो वहाँ देखो बरात, परघा के आनहू, अउ इतना पागल। ले जाओ बेटी, जाओ, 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 जल्दी जाओ। तोर समधी घलो का हे, तोर समधी हा। हाँ, तोर समधी घलो का हे, जाओ। अरे, अब्बड़ पैसा वाला हे का गा? ये दाई जीजा, सुनत हा, जात हन हमन ह कथन गा। हाँ, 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 जानथन। ये दाई, ए जी। टेंशन हे वो। ए जी, बराती आए हो ना? सुन ना रे। हाँ, काय दीदी, काय? चल ना बरतिया परघाय ल जाबो। हाँ, चल ना। ले चलावा। बराती आए हो, सब बरतिया हो, समधिन मन ला देख के नी डरहू, आघू डहा पेलहू। हाँ। सुन ना रे। काय दीदी? एती आ ना, मछली तो दिक्कत हे। काय होगे बता। चला ना, बरतिया परघाय जाबो। हाँ, चल, चल ना दीदी। चला। ले ना रे भाई के घर में जान दे तहन बढ़िया, कतका बढ़िया ते। भाटो। का होगे नोनी? ये दे गोड़ देवा, पाँव परत हंव। खुशी रहो, खुशी रहो। हमन हार गे। हव जी, हार गे। अब काय के धमाटा सुनत हस? आई नदिया तीर के पटवा भाजी, पट, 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 पट करथे। नदिया तीर के पटवा भाजी, पट, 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 पट करथे। आई बरतिया मन, पट, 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 पट करथे। बड़े रमकलिया चांदनी बीच में गुदा भराए रे, बड़े बड़े रमकलिया चांदनी बीच में गुदा भराए रे। हमर समधी चटक चले, मोला डउका बनाए रे। हार गेंव, हार गेंव, हार गेंव, हार गेंव, हार गेंव। अइसने मत कह समधी। हार गेंव, हार गेंव। आहा। हार गेंव। तोला का होगे समधी, झटका हार गेंव, हार गेंव रे। हारेन ना जी। ए टूरी मन। का ए? तुमन तो कोंदी हो रे। हाँ? का कहिस कोंदी ए? गाना गाए जानो, ना गोठियाए जानो। एक ठा चीज ला जानथो। अब एकरे सेती काय कहिथव जानथस? एक ठा चीज ला जानथो तुमन, काला बताओ? बता तो। मंद पिए बर जानथो, लुका लुका। हाँ। सुन ना, सुन ना। हाँ। का कहे हमन ला? हार गे। कोंदी? हाँ। हाँ जी, हमन कोंदी लागत हन? नहीं लागत हन ना? नहीं हन ना जी? अउ तुमन हमन ला प्यार करथा ना? ए, नी डराहूँ। आ, ये डोकरा हे, एला का पूछा? हाँ, मैं जान डारेंव, एमन पिचका जाबो कहिके डराथे। सुनत हस? ये समधी। मोर रहत ले, मोर रहत। समधी के का बड़का काम पड़े, मोला बोलावत हे जी। समधी के का बड़का काम पड़े, मोला बोलावत हे जी। आज के मीठ गोठिया के अमलिया मा मगावत हे जी। आज के मीठ गोठिया के अमलिया मा मगावत हे जी। समधी, हाँ? अउ का कहिथा जानत हस? का कहिथे? ये समधी तोर जीरो लाइट ला बार लेबे गा। आ एकर जीरो लाइट नहीं बरत हे। काली आबे तो रे, कइसे? त ते काली काय करबे? तुंहर बरत हे नहीं, बताओ तो। हैं? हाँ, बरत हे। फ्यूज उड़ गे हे। आ एकर जीरो लाइट नहीं बरत। मोला नहीं बरत हे कथे। आ दूल्हा देख सफा उतर गे हे। ए, ये तो काय कहा? अउ तैं समधी सफा। हैं? फोकला। हाँ, हाँ। सुनत हस? काय? बोलो। हैं? ये समधिन तोर जीरो लाइट ला बार लेबे गा। ये समधिन तोर जीरो लाइट ला बार लेबे गा। मैं आहूँ। तैं आबे? मैं आहूँ आधा रात। आधा रात क्यों है? झन आबे तैं आधा रात। फरका ला उघरा राखे रहे। काबर राखहूँ? ये है मुठिया रोटी खाए बर। अच्छा। मैं आहूँ आधा रात, ते निहार। ए, टूरी मन। काय? सुनो तो, सुनो, सुनो। हाँ, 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 ले बता। ए, जा तो गा। कहीं रहा। हैं? एक ठन, एक ठन। ए, टूरी मन। काय होगे? सुआ गाना जानथो? हाँ। हैं? हाँ। सुआ गाना तैं बर जानथस त तैं ह सुना डार। मैं सुनाऊं? ले सुना। लेकिन मैं जिसने कहूँ, उसने कहूँ। हाँ, पक्का उसने कहिबो। चलो, गोल हो, गोल हो, गोल हो। ए, दुल्हन, वो तो सुतथे काहे? हाँ, गोल हो, हाँ, गोल। ए जी, हैं? ले, मैं जिसने गात जाहूँ, उसने गात जाहूँ। ए जी, बाजा वाला मन, चुपचाप रहू। तई नारी नाना, मोना नारी नाना, तिवरा के दारे। तई नारी नाना, मोना नारी नाना, तिवरा के दारे। तई नारी नाना, मोना नारी नाना, तिवरा के दारे। तैं नारी नाना मोर नैना रे नाना तिंवरा के डारे। ये तिंवरा के डारे, टूरी मन खा के चड्डी में चिरक डारे। ए, तोला लाज नहीं लगे का? सफ्फा सारा ला बेच खाइस बहिनी। आ तोला मैं सिखात। भाई, ये हो गया। हो गया, वो अतकेच बाँचे रहिस, हो गया। आना, आना। नहीं, नहीं, आवा दे, बलात। ए गा, बिदा करहू तो करो, नहीं तो हमन भागत हन। चार चार झन ला कैसे संभाले सकबे गा? अरे तो रे, ए बाबू, संसार भर के गाना गात हा, त मोर बेटी मन ला कैसे ते आनी बानी के का चिरक डारे का ते, तोला अच्छा लगथे जीजा? गाना के ठेठ ला नहीं गाबे तो मजा नहीं आए। ए, इधर आ। चलो। चल इधर। चलो, चल बेटी। जल्दी बिदा करो, चलो। सुन तो, कबा, अब तुम्हार बहिनी के तुम्हार बिदा करने वाला है, तो कपड़ा लत्ता ओला मस्त पहनाओ, सुंदर अकन बिदा करो। हाँ गा बाबू, सुन ना। कबा समय नहीं है, टाइम हो गए। जाओ बेटी, जाओ, पहनाओ ओला कपड़ा। अमली, ए अमली, सुन ना वो। अरे ओकर बहिनी मन आ हे, मस्त ओला कपड़ा लत्ता, मस्त वो सामान हुई। अरे संदूक मंदूक में सामान हुई ला, ओकर दहेज महेज सब जोरो। ओ हो ले ना, लइका मन तो तैयार करत हे वो। हाँ, तो उहे तो बात हे। हाँ, ले, ठीक हे, तैयार करन दे, ओकर बाद सामान वामान ला जोर दूहूँ। घर के सियाना ते, हाँ। हाँ। बोल, बोल। ज्योति, सुनत हस बेटी? देख बेटी, आज तैं मोर घर से बिदा होके जावत हस मोर हीरा। मैं जैसे तोला खाएंव वैसे खिलाएंव, जैसे मैं पहनेंव वैसे तोला पहनाएंव बेटी। अगर तोर माँ बाप से कुछू भी गलती हो गिस होही बेटी, तो तैं अपन माँ ला अपन संगवारी समझ के माफ कर देबे बेटी। माँ, आप मन से कोई गलती नहीं होय माँ। सुनत हस माँ? हाँ बेटा। मैं तो आज तक ले आप मन ला छोड़ के कोई डहर एक दिन बर या चार दिन बर नहीं गे हूँ माँ। हाँ बेटी। लेकिन आज तुमन हा मोला सबर दिन बर निकाल देत माँ। का बोलत हस बेटी? ऐसे मत कह। अगर तैं तोर आँख में आंसू आ जाही, तो हमर मन के का होही बेटी? हे भगवान। जाए बर हे परदेस, छूट गे दाई ददा के अंगना। जाए बर हे परदेस मोर बहना, जाए बर हे परदेस मोर ना। जाए बर हे परदेस, छूट गे दाई ददा के अंगना। जाए बर हे परदेस मोर बहना, जाए बर हे परदेस मोर ना। कोरा छूट गे, नाता टूट गे, कोरा छूट गे, नाता हे परदेस मोला। आज रहे बेटी तो मोर देख तबीयत कर रहे बेटी। जा, जा बेटी, मस्त। बाबूजी, अपन घर से मोला अपन नजर से दूर कर दे बाबूजी। मैं तोर बिना कैसे जीहूँ बाबूजी? नहीं बेटी, मैं तोला जिंदगी भर दूर नहीं करूँ बेटी। जा बेटी, मस्त सुंदर लगे के मस्त दमाद सन कमाहू खाहू बेटी। जा, तोर बहिनी मन मस्त समझा के भेजही बेटी। जा, जा। जा बेटी। सुन ना दीदी। हाँ बहिनी। ते ससुराल में के थोरे हमला भुला जाबे हो। सुनत हो बहिनी। हाँ दीदी। मैं तुमन ला बचपन से तुहर मन संग खेलत कूदत घूमत, यहाँ तक कि कॉलेज गेंव, तब तुहर मन के साथ में गेंव बहिनी। लेकिन मैं आज तुहर मन से दूर हो जात हूँ बहिनी। मोला माफ करहू बहिनी। अउ जब भी सुरता करहू तो मोर घर आ जाहू बहिनी। सुनत हस दीदी, बेटी मन पराया धन अन दीदी। सुन रे माही, आ दे दे बिदा हो गे। हाँ। अब हमर नेंगहा जोंगहा तो बाँचे हे रे। चल ना त, जीजा मन कना जाबो। चला तो संग छोड़ ले, पैसा मांगबो। हाँ। ले आ। जीजा। का होगे वो? ए, पाँव परत हँव गा। ते घाव ले पाँव परबे पगली। खुश रह, खुश रह। सुन ना। अच्छा, काय बोलत हस, बोल ना। हमन तो तीन झन सारी हन। हाँ। हमर मन के नेंगहा बाँचे हावे। अच्छा, अच्छा। त ओला देतेस, हमर दीदी ल धर के तुम्हर घर म ले जाते कहत रहे गा। अच्छा, देबो, देबो, ठीक है। हाँ। बस 2 मिनट वेट करो, तब तक तुम अउ काय 2 मिनट कथस? ए, सुनत हस? नहीं सुनहूँ अभी। दिगंबर केसरिया के ओर से 10 रुपया, हमारे पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ये मोर सारी मन ह नहीं, पैसा मांगत हे मन। तो सारी मन पैसा मांगत हे? ते ऐसे कर। हैं? 10,000 हवे। ते ओमन ला दे देबे जा। ए नोनी। काय जीजा? मोर साथ में आए हे ना? हाँ। तेला बोलबे जा। तोर साथ में? हव। ये जीजा, का तैं तो हमर जीजा हस, त तोर साथ में हे, तेला काबर मांगबो? तोर कना तो मांगबो। पैसा ला ना, ओहर पकड़िही सबला। ए जीजा, तोला केतका मया हमन करथन, हाँ। ओकर बावजूद भी तैं आने कोई कना काबर भेजत हस गा? हाँ, ओला कतका मया करथे, एकदम झौहा झौहा। हाँ? ले ना रे, चल ना, हमर जीजा कोचकोचहा बरोबर लागथे, कंजूस असन। ओला झौहा में मया करो, मोला धमेला में करहू रे। चुप कर, तोर कना काय मांगबो? जीजा, मोर जीजा, जीजा गा। जीजा, मोर जीजा, जीजा गा। सुन ना। काय? एती आ। काय? मधुरिया देखत रहे। हाँ। तोला जीजा पैसा धराइस हे। कोन कथे? जीजा तोला दिस हे, मैं देखे हँव धुरिया ल कहिथँव त। त मोर तो थैली नहीं है ना, पाकिट नहीं है गा, मैं कहाँ में धरहूँ गा? आ तो रे टुली, आ तो ते। ए हमर समधी लागे अउ जेतका हे तहू मन हमर समधी। दे दो जी, तुम्हार मन के ला दे दो। सुन ना। पैसा तें धरे हस? हाँ गा, ए ढेड़हा हे का? ते अब भांटो का बस शरम कुरहनी धरे होगा था जी। आदमी, आदमी हा इज्जत ला तोपथे त ये उघारथे। अई समधी मन तो एती हे गा, ढेड़हा तैं काबर गोठियाथस? हमर सारा दिही कह देना मोला। हमर सारा दिही तुमन ला कह। एक काम हे। हाँ। कतका लुहू रे? अब तीन झन हवन, तीन झन के हिसाब से दे दे, काय देथस त, 15,000 दे दे। कतका लुहू? 15,000 दे दे। 15,000? हाँ। तो डौका राखिस हे 15,000। ए, डौका ल झन गिन। एक काम करो। अभी हमर बर बिहा नी होय। वहाँ चल दू। कहाँ? वो झलप चल दू। अउ साहू दुकान ले छांट के ले जाहू। काला लेके जाबो साहू दुकान मा? हैं? काला लेके जाबो साहू दुकान मा? जिसने तुम्हार पसंद होही उसने। का जिसने पसंद होही? हमन ला नया नोट नगद ठोक सोच भाई संग छोड़ो नी पटा। हाँ। अउ तोर भौजी अउ तोर भैया ल धर के ले। कते करा खुसरू पाली हो गे रे। ये दे। आ, ये दे, ये दे। जाओ, तुहर मन बर ये ले लूँ। नहीं जी। ए, तुहर मन बर चुपचाप ले लूँ रे। चाय के व्यवस्था करो है। तुहर मन बर चुपचाप ले लूँ। एमा 5,000 कम हे गा। दे ना, तुहर में डाल दूँ मैं, हाँ। कामा डाल? आजकल सिस्टम दूसरा हे ना जी। मैं तुहर मन के में डाल दूँ, जल्दी जाओ। ले ना समधी। तोर में नहीं डालूँ, एकर में डालूँ। नी डालबे त मत डालबे, हमरो कतको डरवैया हे वो। भैया। अब एकरे से दिखाए के था जानथा। ईमन हा। हमर दीदी एक हफ्ता होही ना। हाँ। अउ सुंदर अकन घुमाए बर भेज देबे तोर भाई ला। हाँ, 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 हाँ। महूँ आहूँ, लालच हे, लालच में महूँ आहूँ। सुन ना, ले त ठीक हे, जात हन ना। हाँ। टाटा। बमरी कांटा। बाय बाय। ओके। तुरलू वाला पोके। फोन कर रे। भगवान कसम। सुन ना। काई? ते सेप्टिक में जाबे ना, तहाँ वीडियो कॉलिंग करबे। नहीं, देखबो का, देखूँ का हाथ रे। ले मैं जात हँव ना। चेहरा सकल नहीं देखाबे। काय? हैं? सुन ना, हैं? मैं तोला फोन करहूँ, हाँ। अब मोर फोन पे मैं कर देबे, ठीक? हाँ, हाँ, तो ले मैं जात हँव ना। तोर में कर दूँ फोन पे। बाय। बाय। आय बाय। छिदिर बिदिर। जाथस? ए, समधी, तुमन का मोबाइल चलात हो? आय? जान भी तो नहीं देखत हे, हाँ। चाकर वाला? या चाकर वाला। उगरा से दी तुम्हार चाकर हे रे मोबाइल हा। सुन ना। हैं? टच, टच होही? टच। हाँ, अब मैं का चलात हँव जानथा? मुकरू मूस। ये काय मुकरू मूस हे का? लंबा वाला। मैक्रोमिस। बोला, तैं चला। हैं? हाँ, हाँ। ले जाओ। जाओ, एक एक गिलास पीहू रे। कोई कोई मन दिही कले। ए, सुनत हस? हैं? एती आ तो। काय? देख, हमर मन के अब शादी हो गे। हाँ। त ऐसे कर। हाँ। ते अब एक झन जा। कहाँ जाऊँ? गाँव लगा। हमन मन तोरे भौजी के साथ में ना, हाँ। दोनों झन आराम के साथ धीरे धीरे आवत हन। मोला कैसे ठग के भेजथस जी ते? कैसे? नहीं, अतका जान ले, मैं अतका मेहनत करे, अब मोला पहले ही भेजत हस, तुमन पाछू आहू। ओ, मैं समझ गे। काय समझे? मैं जान गे रे, मोला ठग के काबर भेजत हो तेला। मैं तो जान डारेंव जी, मैं तो जान डारेंव, मैं तो जान डारेंव लुलु। मैं भागहूं तहां, नहीं छूना होही तहां। देख ना, ते गलत समझत हस, समझे? भौजी सन मनमाने रोटी ला खाहूं। नहीं जी, हमन ओकरे साथ में बातचीत ऐसे, हाँ। है ना, ऐसे हमन ला आना हे गा। हाँ। ते जा काबर जानत हस? हाँ। ते तुरंत जा, आज गांव वाला ला पूरा, हर जतना भी घर हे ना, हाँ। सबो घर ला आज पूरा निमंत्रण हे। झराझर। झराझर पूरा हाड़ी नेवता। त रातो। कैसे? बॉयलर कतेक आनबो? बॉयलर? हाँ। अतना बड़ हे, सात आठ वार्ड हे हमर मन गांव हे गा। हाँ। है ना? हाँ। तो हमन कम से कम 2.5 किलो, 2.5 कुंटल ले आनबे। 2.5 कुंटल? 2.5 कुंटल ले आबे। 2.5 कुंटल होही? त कतका ला आनबो? नहीं, 2.5 कुंटल अतका बड़ बस्ती ला होही गा। अब ते बता ना कतका ला आनबो? मैं हा सोचे हों। काय सोचे हस? तब ले ज्यादा नहीं आनबो, तब ले थोड़ा बढ़ा चढ़ा के आनबो ना भाई। तब तो बनही गा। तब ले ज्यादा नहीं आनबो, तब ले 75 किलो हो जाही। 75 किलो? हाँ। बाबा, चल ठीक हे, हो जाही। 75 किलो हमन ले आनबो। हाँ, हाँ। अब ते जल्दी जा, हाँ। हमन ह आत हन। हाँ, देखो दाई हो, भैया हो झराझर निमंत्रण हे। बरा खवाए बर बरा, पूड़ी खवाए बर पूड़ी, बरा खवाए बर बरा, पूड़ी खवाए बर पूड़ी, बूंदी खवाए बर बूंदी, सेव खवाए बर सेव, केरा खवाए बर केरा, मार खवाए बर मार। थू, बद्दा हे, बद्दा हे। काय के, काय के हे? मांस खवाए बर मांस के होगा। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ झराझर निमंत्रण हे, अउ डोकरी ढाकरी मन नी आय सकहू, ओकरो व्यवस्था हे। जेसीबी जुगाड़ कर दे हन, जेसीबी माटी कोड़ू वाला। ओ, अउ डेम्फर हे, डेम्फर। जे हर रेंग के नी आय सकही, जेसीबी खप ले जोरही, अउ उहाँ उलद दिही, तहाने डेम्फर आनही, अउ हई डोली ला उठा दिही, तहाँ धीरे धीरे बैठ जाही। अउ जतको खाओ, जतको पियो, अपन अपन घर ले लेके आहू। हाँ, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। ओके का? हाँ। चिल्ला डारे ना? हाँ। अब ते जा। जात हूँ। या जी, या जी। का होगे? देख, भौजी ला जादा हलाकान नी करबे। वाह। नावा नावा हे बिचारी हा। नहीं करूँ गा। चाय बना, नाश्ता बना, खाना बना, अइसे नी करबे। अच्छा, इच बात तो हे ना? हाँ। अब ते जा। हाँ। या, बराती मन। चलो ना घर में वो बोकरा बनाहू, चलो। हाँ? पीना हे? अरे पीना हे तो जीना हे यार। या जी। अउ सुन ना। का तोला होगे? देवता खोली में सूतहूँ। अच्छा, काबर? ये देखा, नावा नावा बोहा बोहासिन आइस के ले, देवता खोली में सूतिस के ले, देवता धाम यहाँ सहायता करथे। जल्दी जल्दी भगवान चिन्हाथे कथे नहीं। अच्छा, अच्छा। हाँ, उसने। त ठीक हे। हाँ। अब तो होगे ना? हाँ। अब ते जा यार, जा। ले बने रहू। हाँ। या जी! बाप बाप, दिमाग खराब होगे। अब तोला का होगे? ओला दे तो। काय ला? ओ डंगनी में टंगाइस हे, डंगनी में। काय टंगाय हे रे? मोर चड्डी हा। बे! नॉनसेंस। हाँ। अब शादी होगे, अब मोला देखना हे, कइसे हे, का हे, लेकिन कइसे ओकर से अब बातचीत करूँ? अउ वैसे भी तो मोला बात करना जरूरी हे। चल, मैं एला जाके पूछथों, एकर हाल चाल ला पूछथों, मोर संग में शादी करे हस, कइसे कर, तोर दुख हे, सुख हे, कइसे अच्छा हस, धुन कइसे, सब चीज ला पूछथों। एकर नाम से धीरे धीरे एक दूसरे ला अपन जान डारबो। ए, सुनत हस ओ? हाँ, काय जी? मैं ना तोर चेहरा ला देखना चाहत हूँ। सुनत हव जी? हाँ। मैं आप मन के जीवन साथी हूँ। तैं कहत हस कि मैं तोर चेहरा ला देखना चाहत हूँ। हाँ। तोर बर इनकार नहीं हे, तुमन घूंघट उठा के देख सकत हव। ठीक हे, तो देखत हूँ तोर चेहरा ला। ज्योति तैं? अरे दीपक। दीपक। ज्योति, तोला देखत हों ना? हाँ। तो मोला अइसे लगत हे कि दुनिया के हर खुशी मोला मिल गे। अइसे का? हाँ ज्योति। सुनत हस दीपक? हाँ, का होगे? मैं जब ले शादी करे हूँ ना, त यही बात ला मैं सोचत रहे हूँ कि मैं देखे नहीं अते लड़का से मोर शादी होगे करके। मैं भी ज्योति, मैं सोचे तक भी नहीं रहे हूँ कि तैं मोर से दोबारा मुलाकात होबे करके, लेकिन आज तोला देखे हों ना, तो अइसे लगत हे ज्योति। का? देख, अब तोला शादी करे हों ना मैं। हाँ। एक काम हे, तैं ना गरमे गरम चाय एक कप बना के मोर बर रखे रह, तब तक मैं जात हूँ गाँव डहर। काबर दोस्त यार मन देखत रथे मोला, दीपक यार कहाँ गे हे, शादी वादी हो गे हे, पूछत नहीं करके बोलथे नहीं। हाँ। त मैं जात हूँ, थोड़ा दोस्त मन के साथ में बातचीत करके आवत हूँ, तब तक तैं मोर बर ना गरमे गरम चाय एक कप बना के रखे रहबे। अइसे का? ठीक हे दीपक, आप मन अपन मन के साथी मन से मिल के आ जाओ। हाँ, मैं ज्योति। आके ना तुहर मन के हाथ ले चाय वाय बना के रखे हूँ। हाँ। ज्योति। काय? हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ी गे ना। का बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। अइसे का? हव। मीठी बोली मा, ए होठ के लाली मा, कान के बाली मा, होठ के लाली मा, कान के बाली मा, मन मोर रच गे ना। अरे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। अरे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। तोर झुल झुल रेंगना मा, हंसी ठिठोली मा, ए तोर झुल झुल रेंगना मा, हंसी ठिठोली मा, मन मोर रच गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना लड़ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर संग नैना लड़ गे ना। दुनिया गंवार हे मोला, तोर ले दुनिया रहे नहीं पाए। तैं मोरे जिनगी सारा जहान, तोला छोड़ के कहाँ जाऊँ? तैं मोरे जिनगी सारा जहान, तोला छोड़ के कहाँ जाऊँ? दुनिया गंवार नहीं मोला, तोर से दुनिया रह नहीं पाए। तैं मोरे जिनगी सारा जहान, तोला छोड़ के कहाँ जाऊँ? तैं मोरे जिनगी सारा जहान, तोला छोड़ के कहाँ जाऊँ? होठ के लाली मा, कान के बाली मा, होठ के लाली मा, कान के बाली मा, मन मोर रच गे ना। अरे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना लड़ गे ना। अरे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना लड़ गे ना। ज्योति, काय? तोला का बोले हँव अभी? हाँ? ओला तैं गरमे गरम मोर बर चाय कप बना के रख दे। हाँ, तब ठीक तक है जी। मैं आवत हँव। ठीक है जी। हाँ। आप मन घूम के आ जाओ, मैं चाय बना के रखे हँव। ठीक है ज्योति, बाय। बाय। अरे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना। स्वर्ग सुंदर ठाकुर अजगर, अजगर, अजगर। लोग हमें अजगर के नाम से जानते हैं। पहले तो हम बिहार में थे, लेकिन अब मध्य प्रदेश, उड़ीसा और छत्तीसगढ़ पहुंचे हैं। माई कसम, कहते हैं, इन उड़ीसा वालों धान के कटोरा है। इन धान की कटोरा को हम यूं ऐसे छीलेंगे, पता भी नहीं चलेगा। आज 12 मुल्क की पुलिस हमें कुत्ते पे भी ढूंढ रहा है, लेकिन इस छत्तीसगढ़ पर राज करना है तो हमें अपना वेशभूषा बदल कर चलना पड़ेगा। तो यहाँ एक आलीशान बिजनेस करेंगे और इन छत्तीसगढ़ वालों को हम अपनी यूं यूं उंगली पर नचाएंगे। तो चल, आज चलते हैं। यहाँ छत्तीसगढ़ पर राज करना है ना, तो अपने वेशभूषा बदल करके आना पड़ेगा, ताकि इन छत्तीसगढ़ वालों को हम सबक सिखा सकें। तो चलो चलते हैं। ए दे देख ले दाई, दीपक ह बोले हे कि मोर साथी मन से मिल के आवत हूँ कहिके। अब मैं चाय ला बना के रखे हूँ, अभी ले ओकर पता नहीं हे। कोन जन दाई, कति के रले, जाके वहाँ बैठ गे तो। ज्योति। हाँ दीपक, का ए? ज्योति, अच्छा, मोर बर चाय बना के रखे हस? सुन त दीपक। का हो गे? मैं तो चाय ला बहुत बेर के बना के रखे रहे हूँ। अच्छा। लेकिन ठंडा हो गे। ठंडा हो गे? हाँ। भई गे ज्योति, अइसे कर ना, तें ना ओ चाय ला तें हर पी दे, अउ मैं नी पियों चाय वो। तें चाय नी पियस? नहीं। एक काम हे, अइसे कर, तें कल खाना खा ले गा। खाना भी नी खाओं। खाना भी नहीं खास ना, चाय नहीं पियस? खाना खाए बर ना मोर मन लगबे नहीं करत हे ज्योति। ए सुनत हस दीपक? हाँ। मैं ह ना तोला देखत हूँ दो चार दिन ले ना, तें ह ठीक से खाना भी नहीं खात हस, ना चाय वाय कछु नहीं पियत हस, ना मोर से अच्छा ढंग से बात नहीं करत हस। का बात हे दीपक, बता ना। ज्योति, आज शादी भी हो गे, हमर मन के दो चार महीना हो गे आज, लेकिन ये बात ला अब तोला बोलना रतिस, तोला बोल डारतेंव, लेकिन अगर नहीं बोलत हों ना ये बात ला, तो बात ला रख के गुमराह हो जाथे। त ज्योति, अगर तें मोला पूछत हस ना, का बात के लेकर तें उदासी होय हस करके, तो तोला मैं बतात हों ज्योति कि का के नाम से मोर मन हर, दिल हर एकदम टूट गे हे। सुनत हस? हाँ। देख, मैं का गरीब हूँ और हर दिन राशन पानी सब हर चीज के कमी होथे, तो मैं ये डिसाइड करे हूँ कि मैं कुछ दिन बर रायपुर जाहूँ का कथों काम करे बर। का बोलत हस? हाँ ज्योति। सुनत हस दीपक, तें तो भले अच्छा बोलत हस कि मैं रायपुर जात हूँ काम करे बर करके, सुनत हस दीपक? हाँ ज्योति। आज मोला तोर घर 4 महीना होत आवय। मैं नवा नवा हंव, मैं कोई घर ला चिन्हे पहिचाने नहीं हंव, न काकरो घर नहीं गे हंव। तैं मोला अकेला छोड़ के तैं रायपुर जात हंव कथस, मैं कइसे करहूँ दीपक? अरे पगली, मैं ना तोला छोड़ के ना सब दिन बर मैं नहीं जात हंव। मैं बस दू चार पैसा मोला कमाना हे, ओकर बाद में कर्जा हावे, ये मोला छूटना हे वो। तैं घर में रहबे, ये सब जतना भी हे ना घर, जमीन, खेत, ये सब तोरे, समझे? अइसे करबे, जइसे हमर घर में राशन पानी जइसे कमी हो जात हे, खतम हो जात हे ना वो, तैं जाबे, ए गांव में एक झन सेठ बोलथे, ओकर नाम दाऊ बोलथे ओला। तैं ओला बोलबे कि दाऊ, मोर यहाँ घर में राशन पानी नहीं हे, तैं मोला राशन पानी दे दे करके ओला बोलबे, ओहर तोला दे दिही ना, तो तेहा लानबे, अपन खाना पीना बना के तेहा अच्छा से रहबे। अच्छा ठीक हे दीपक, तैं बोलत हस ना, ते बात मोला समझ आ गे। हाँ। आप मन जात हव ना, तो जाव, लेकिन ना हफ्ता डेढ़ हफ्ता में वापस आ जाहू। ए पगली, मैं एक हफ्ता बोलथस, अगर हो सकथे ना, तो मैं दो चार दिन में भी लौट सकथंव वापस। अइसे का? हाँ, लेकिन तोर अब अच्छा से ख्याल रखबे। हाँ, सुनत हस दीपक? का होगे वो? तुमन जाए बर तो जात हव। हाँ। लेकिन मोर मन नहीं लगत हे। लेकिन ना, वापसी आहू ना, अच्छा। त मोर बर एक ठन चीज ले आहू ना वो। का चीज वो? सुनत हव दीपक, मोला ना अब्बड़ खट्टा खट्टा खाए के मन लागत हे। खट्टा खाए के तोला मन लागत हे? हाँ। अरे पगली, अइसे करबे, देख मैं तोला कहीं चीज ले मोला बोलही का, अइसे मैं समझत रहे हंव। तैं खट्टा मंगवाथस, साड़ी वाड़ी मंगवाते, अउ कहीं मंगवाते, त अच्छा से लान देतेंव तोर बर। सुनत हव जी? हाँ। आप मन ना मोर बर ना कुछ मत लानहू, लेकिन आमा इमली ला दूहू। ठीक हे, अगर तैं बोलत हस ना, तो मैं तोर बर आमा इमली ला दूहूँ। ठीक हे ना? ठीक हे, अब तो जाओ। ले, ठीक हे। परदेसी सगा मोर, झन दुरिहाबे मोला छोड़ के। परदेसी सगा मोर, झन दुरिहाबे मोला छोड़ के। चलो, तो आज से हम ग्रीन छत्तीसगढ़ पर बिजनेस करेंगे। तो आज से हम इन छत्तीसगढ़ वालों को हम अपनी उंगलियों पर नचाएंगे। तो चलो, ऐसे में तो नहीं बनेगा, क्योंकि अपने को सब कुछ बदलना पड़ेगा, वेशभूषा, अपना रूप। तो आज से हम एक आलीशान किराने की दुकान लगा करके यहाँ बैठते हैं। चलो, शुरुआत करते हैं। हेलो। हे भगवान, मोला तो बोल दिसे कि मोर गरीब ह कि मैं काम करे बर जात हंव कहिके। अउ मोला बोले रहिसे, तैं ह राशन पानी जो भी कमी होही, तेला यहाँ से दुकानदार, वो दाऊ जी हे, ओकर से तैं मांग लेबे करके। लेकिन मैं ह आज तक ले आगे हंव, मोला 4-5 महीना हो गे, लेकिन मैं ये गली खोर में निकले नहीं हंव, ना कोई दुकानदार से मिले नहीं हंव, ना जात नहीं हंव, ना देखे नहीं हंव। हे भगवान, अब मोर करे राशन पानी तो नहीं हे, अब मैं जाऊं तो जाऊं कहाँ? लेकिन चल जाथंव, एक आध झन ला पूछ लूहूं अउ दाऊ यहाँ चल जाहूं। ए भैया, सुनत हस गा? काय वो? मोला बड़ बिपत पड़ गे हे गा। का हो गे हे तोला? सुनत हव का? मैं ह ना, ये आपे मन के गांव के वो गरीबहा नहीं कथे गा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, ओकरे पत्नी हंव रे वो। त तेहा कहाँ जात हस? सुनत हस गा, वो बोलिसे कि वो काम करे ला चल दे हे गा, अउ राशन पानी जो भी कमी होही, तो दाऊ यहाँ चल देबे करके बोले हे मोला। तो वो दाऊ के दुकान ला पूछत हस ना? सुनत हस गा, मैं वो दाऊ ला तो जानत नहीं हंव, ना दुकान ला देखे नहीं हंव। हाँ। ओकरे से आप मन बता देतेव ना, तो वहीं से राशन पानी ले आतेंव, वो तीन चौक में ना जाबे, वहाँ बड़े वाला दुकान तोला मिलही, वही हरे। वहाँ अच्छा अच्छा मतलब खाना खर्चा हर चीज मिलथे वहाँ, बड़े वाला दुकान हे। ऐसे का? अच्छा, हाँ। सुनत हस भैया? हाँ। मैं वहीं जात हंव गा। ले, ठीक हे, जा। हाँ। मोला तो लगथे, इही चौक के ये बड़े-बड़े दुकान ह दाऊ के अस लगथे। अउ भैया बोलिसे कि चौके में हरे कहिके। दाऊ जी, नमस्कार दाऊ जी। नमस्कार, नमस्कार। क्या बात है, बोलिए। दाऊ जी। हाँ। मैं यहाँ राशन पानी सामान ले बर आए हूँ दाऊ जी। अच्छा, राशन सामग्री चाहिए तुम्हें? हाँ। कृपया हल्ला शांत रखें भैया हो। समिति वाला भैया से निवेदन है, चाय व्यवस्था करें। सुनत हो दाऊ जी? हाँ। मैं है ना, इही गांव के गरीबहा कथे ना, ओकर पत्नी हूँ दाऊ जी। अच्छा, गरीबहा की पत्नी हो? हाँ दाऊ जी। अच्छा, अच्छा, वो तो पहले मेरे यहाँ काम करता था, बहुत दिनों से काम कर रहा था। तुम उसकी बीवी हो? हाँ दाऊ जी। अच्छा। गरीबहा मोला बोलिस हे कि तैं जाबे, राशन पानी की जो भी कमी होही तो दाऊ ला मैं बोल दे रहूं, दाऊ यहाँ जाबे अउ ले आबे करके बोलिस हे दाऊ जी। अच्छा, तो ठीक है, तो तुम्हें राशन सामग्री चाहिए? हाँ दाऊ जी। अच्छा। सुनत हव दाऊ जी? हाँ। अउ गरीबहा बोलिस हे कि मैं एक हफ्ता के बाद आहूं, तेकर बाद में पैसा ला पटा दूहूं, अइसे बोलिस हे। अउ मोला उधार में दे देव दाऊ जी। अच्छा, तो तुम्हें उधारी में चाहिए? हाँ। ऐसे बोलो ना। तो ठीक है, वो गरीबहा जो है ना, मेरे यहाँ बहुत दिन से काम कर रहा था, बहुत अच्छी तरीका से जानता हूँ उसे। तो ठीक है, हम उस गरीबहा के नाम पर तुम्हें राशन सामग्री दे तो देते हैं, लेकिन सुनो, एक सप्ताह के अंदर तुम्हें पैसा ला करके जमा करना होगा। ठीक है दाऊ जी, आप मन बोलत हव ना, एक सप्ताह के बाद पैसा वापस कर दूं करके। सुनत हव दाऊ जी? हाँ। मोर गरीबहा ना एक हफ्ता बाद आहूं कहिके बोले हे, मैं एक हफ्ता के बाद आप मन के पैसा ला पूरा पटा दूं दाऊ जी। अच्छा, तो ठीक है, तुम ले सकते हो मेरे यहाँ से राशन सामान। अच्छा ठीक है दाऊ जी, ये दे थैला। ठीक है। तो खाली राशन सामग्री तो चाहिए ना तुम्हें? हाँ। अच्छा, तो ठीक है, ले लो। सुनत हव दाऊ जी? हाँ। मोला तो राशन सामान तो चाहिए, लेकिन ना मोला 1000 रुपया के अउ जरूरत हे दाऊ जी। अच्छा, 1000 रुपया का और जरूरत है? हाँ। तो ठीक है, वो भी दे देते हैं। ठीक है दाऊ जी। दाऊ जी। हाँ। आप मन के बहुत बहुत धन्यवाद है दाऊ जी। ठीक है, लेकिन सुनो, हम तो एक सप्ताह की राशन सामग्री दे तो दिए हैं, एक सप्ताह यानी 7 दिन, आठवां दिन देखेंगे ना, वह रोज पर हम तगादे पर चले जाते हैं मैडम। ठीक है दाऊ जी, आप मन ला बोले नहीं लागे दाऊ जी, मोर गरीबहा आ जही ना तो एक हफ्ता के अंदर अंदर आप मन के पैसा ला पटा दूं दाऊ जी। तो ठीक है। ठीक है दाऊ जी, मैं चलत हूँ। ठीक है। हे भगवान, मैं तो सामान ला ले बर ला डारेंव, लेकिन मोला ये समझ नहीं आवत हे कि मोर गरीबहा कब आही। हेलो, हेलो। और कब एकर पैसा ला मोला पटाना हे, काबर मोला एक हफ्ता के मोहलत दे हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार। काय गोठ ला गोठियाव मामी, अब वो आथंव अपन दाई घर ले, अउ हमर घर के मतवार कोतवार ला तो जानत हस। लइका मन ला छोड़ दे उड़ीला, अउ कति किंदरत होही नहीं जानत हंव। बने बने। हाँ, बने बने हो कहा, ममा कति गे हे? किंदरत हे। आ, कइसे रे लइका हो? एती आ। काय खोद डारत हस? अब लइका ल धर के आई छोड़ डारे, पारा भला किंदरत। कति रे तोर दादा रे? अरे रोए बर, रोए कोई चीज नहीं सकेला, रोए। हाँ, कहाँ हे तोर दादा हा? ओ कति बइठे हे। अउ किंदरत होही पी के अभी। कहाँ चल दिस ये रोगहा कर मारे तो मोर गोड़ हाथ टूट जाही का ए? ये दरुहा हे ना, ये कुरा ससुर बने बने। पाँव लागी। काय लागी? पाँव लागी। हाँ। बने बने जी, देवर हो, तुँहर भाई ल देखे हा? कति बाही? ये दाई, जेठ अस तैं हा। ए, भांची, पाँव परत हों दाई। ए, हनो हे। पाँव परत हों। वो दारू पी के फेंकाय होही कहूँ ती बा खोजत हँव मैं, हाँ। कहाँ हा जी? ये सोनू के बाबू। तोर मामी ला देखे हा भांची? आ ये रिंकू के मामा कति हा। दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू मा। दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू मा। दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू मा। सब टुरा मुहा के संग, सब टुरा मुहा के संग, दिल के पाछू मा। दुनिया हे, ये दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू मा। दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू मा। ये का? तैं फिर दारू पी के आय? अभी मैं अकेले आय मोला। ये दिया। कोन हे रे? दादा, लइका मन कहाँ हे? दारू ला पी पी के, पी पी के, पी पी के कुकुर मस का छुछुआत हा। कोन हस रे? तो डौकी आ बरे बिहाई। नहीं चिन्हत हस मोला? डौकी? कोन डौकी? कोन डौकी? तैं मोला नवरात्रि चलत हे, मोर नौ रूप ला झन देखे बा पगला। डौकी? ये देख, नवरात्रि म झन पीबे गा, नाचा देखे जाहूं कहत हे, त भोल नहीं सुधरत। कतका त इच्छा बिगाड़े हे, इच्छा दी। ए, दिसने संग, तुमन ला तो बाद में बता, हाँ। अउ लइका मन कहाँ हे गा? कोन हस रे? अब खींच ले, आ तोर घरवाली, तोर सुवारी, तोर डौकी, तोर अर्धांगिनी। अभी नहीं चिन्ह। समझ नहीं। ये करथा ना चिन्ह, ये दिल देख। ओहो। ते मोला ये नहीं, बचावा न गा। ये दादा, बचावा न। ये, ये, ये। मोला बचावा, मोला मार डारी, मोला बचावा। ये दाई उठना हो, बचाओ, मोला सफा मार डारिस वो। ये अम्मा बचा डरबो। ये दाई, आई महिला समिति ला बुलावा। मोला बच, स्वामी। बड़े दाई। ते, बचा ले बहिनी। ते मोला। ये दादा, ये दाई, ये दाई। झन मार ना देवता। हाँ? झन मार। कहाँ? ए, हमर सास कहाँ हे? ये दे बइठे हे। ये अम्मा, तैं बचा डर आज मोला। पाँव परत हँव वो। बने करत हस। कहत हे उसने। सास मन, एला मोर बर बिहा करे हो। मोर बेटी अच्छा हे। हाँ? दारू मत पीबे। बचाओ। मोर बेटी अच्छा हे कहिके मोला ठगे। मोर करम फूट गे दाई, कइसे डउका बिहाई। मोर करम फूट गे दाई, कइसे डउका बिहाई। ये दाई, ये दाई, देख ना कइसे गुरियाथे। मोला तुमन ठगे हो, दमांद तोला सुस्की देबो, सुस्की देबो केहे हो। हैं? सुस्की तो सुस्की, ओकर मुड़ी ला नी दिन। ए, एती आ। मारबे झन। नी मारों, नी मारों। कइसे दिखत हँव सोनू के पापा मैं हा? आय? कइसे दिखत हँव? ते हा? हाँ। भगवान कसम, छत्तीसगढ़, रायपुर जिला में नइ हे तोर सही। ये तो का? पूछ, पूछ सब झन ला। ताली बजाओ, कइसे दिखत हे मैं बताहूँ, ताली बजाओ। कइसे दिखत हे बताओ? हैं? ये दाई, चलन जी। पूछ ना रे। त घर जाबो, चला ना, घर में बताबे। पूछ ना कइसे दिख। मैं कइसे दिखत हँव? कथी पूछत हँव? मोला पूछ रे। अच्छा, मैं कइसे दिखत हँव? ते ह जर्सी गाय सही दिखत हस। ये का जर्सी गाय? मैं जर्सी गाय कस दिखत हँव? ए मोसा, बने बने मोसा। आई पी डारे जादा काय? आई छोटी टूरा नो हे गा, ए हा गा। हैं? फिर हाथ मुख डारे काय रे? कतका ला समझाए, हाँ? कतका ला काय ला पूछे रे? वही चिराग डारे। बोला, मोला चल तो तैं घर चल। ए, खेलत रहा रे। तैं घर चल। घर चल तैं, हाँ। काय बताऊँ मैं, है ना? इसने मत वाटो का बनाई, हाँ? मोर संग पहले हे सलवार सूट मारा थे। धरे मोबाइल टूरी खुले गली पारा, पहने हे जींस टूरी मारा थे इशारा। धरे मोबाइल टूरी खुले गली पारा, धरे मोबाइल टूरी खुले गली पारा। सब टूरा मुहा गे संगी, सब टूरा मुहा गे संगी, टूरी के पास दुनिया हे, ये दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू मा दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू। नहीं। घर आ, घर आ कहा था तो ओकरा। दीदी मन, हमर भांटो के पैर ला दबाथो, अइसने खोरो दो खींचथो। हैं? हमर का धर के खींचत हे। लइका मन कती तेला बता, दुए झन दिखत हे। तो लइका मन ला मैं पियाहूँ रे, कि ते पियाबे? हाँ जी, गाँव ले आए हँव, दू झन ला देख डारे हँव। हाँ। अउ तीसरा नंबर के ह कती लुका हे, कती खेलत हे। वो हमर लइका नहीं हो, वो एती ओती भागथे। कती? ए बाबू, मैं दारू पियाहूँ बेटा, ते भी दारू पीबे। दारू पीना अच्छा काम हे। अब सही में हाथ फेर लइका हे, पीहूँ कहिके। ए, सुना त लइका मन ला दारू पियब सिखाबे। हमर के झन लइका हे? तीन झन। चुप बे। 3.5 झन। 3.5 झन? 3.5 झन। कइसे माँ जी? तीन झन ह घूमत हे। कती? हाँ, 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 दू झन एती बर हे, एक झन लुकाय हे। अउ आधा ह अंदर में घुसे हे। ये भाई, कइसे? सुनन दे ना। हाँ, हाँ, बता ना। जा ना, खेलत होही तो सुनहूँ कथों। ये दवा, कइसे करथा जी? भक भक लात मारथे अइसे। सुन ना। हाँ, बता ना। मैं जब को दारू पिए रहा हूँ, ते ह मोर तीर में आथस ना। हाँ। मोर निशा ह कम होत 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 हो जाथे। हाँ। समझे? अच्छा, ये बता, आज मैं कैसे दिखत हँव, कुछु कहिबे मोला? ते ह? मइके ले आए हँव त? छेरी देवी कस दिखत हस। ये काय छेरी देवी का? सुन ना। काय? तोर चेहरा में मोहा गेंव वो गोरी, कैसे करे मोला जादू। तोर चेहरा में मोहा गेंव वो गोरी। एक बात पूछों? हाँ, पूछ ना। वो का दिस तोला? वो का कैसे जानत हस? हाँ? अरे दूर क्यों बैठे हो मेरे राजा, मेरे चाहने वाले। हाँ। अरे दूर क्यों बैठे हो मेरे राजा, चाहने वाले, मेरे दिल में आके बस जाओ, मेरे दिल को चुराने वाले। कन्हैया की तरफ से। हाँ? साहू जी की तरफ से। का नाम? साहू जी की तरफ से। का नाम है भैया? कन्हैया। कन्हैया साहू जी की तरफ से 100 रुपया की भेंट आहे जी। भात भात ला खाबे कन्हैया साहू, अउ पसिया ला झन पीबे गा। हमर संग में रबे कन्हैया, तो 18 झन डौकी पाबे गा। लखन सिया राम चंद्र की जय। ये दाई, सुन ना। हैं? वो ह तो बात के बात हे, लेकिन 18 झन ला राखी के ले दौरी फांदही कहा तो। ए, सुनत हस? एक काम हे। हाँ। हमन चल खेत तरफ जाबो। हाँ। अउ उरीद अउ मूंगफली हे, मतलब उरीद ह पाक के सुखात हे, अउ मूंगफली हो गे हे, अउ जतका बछवा पीला मन ला छोड़ देथे बरदिहा, बेंदरा मन आथे, तो हमन चल खेत तरफ जाबो अउ देखबो। हाँ। चल। ले। हे भगवान, मैं तो ऐसे सोचता हूँ कि मोर गरीबा बोले रहिसे, एक हफ्ता के बाद आ जाता हूँ करके, लेकिन आज 3 हफ्ता हो गे, ओकर पता नहीं हे। अब मोर घर फिर राशन पानी खंग गे, मैं जाऊँ तो जाऊँ कहाँ? अब मोर लिए तो एक ही रास्ता हे कि मैं दाऊ यहाँ जाता हूँ अउ वहीं से राशन पानी ले आहूँ। मैं तो दाऊ यहाँ आए बर आ गे हूँ, लेकिन मोला तो शर्म लगथे कि मैं बोले रहिसे मोला कि एक हफ्ता के बाद मोर पैसा वापस कर देबे, ओकर बाद में तोला राशन पानी दूहूँ करके। लेकिन मोर गरीब हा एक ले दू, दू ले दू, तीन ले चार होगे, लेकिन ओकर पता नहीं हे। अब मैं आवत हूँ, का दिही के नहीं देवय, लेकिन मांग के तो देखथंव। नमस्कार दाऊ जी। नमस्कार। सुनत हव दाऊ जी? अरे हाँ। मोर घर राशन पानी के फेर कमी होगे दाऊ जी। अब ये गांव में आप मन के सिवा तो मोर अउ कोई जानकारी नहीं हे। मैं आप ही मन ला जानत हंव, ओकर लिए आप मन करा फिर आए हंव दाऊ जी। मोला 2 हफ्ता के अउ राशन पानी चाहिए दाऊ जी। अरे, यहाँ एक खैरात की मंडी समझ चुके हो क्या? अरे, हम तो ये सोच रहे थे कि एक सप्ताह की समय दे चुके तुम्हें, तुम पैसा लेकर के आ रही होगी और तुम बोल रहे कि 2 हफ्ते की राशन सामग्री और चाहिए। ए मैडम, अरे, हम तो तुम्हें एक गरीब हा की नाम से दे रहे थे। अरे, हम तो तुम्हें जानते नहीं, पहचानते नहीं। तुम ही बताओ, किस आधार से हम तुम्हें राशन सामग्री दे दें? दाऊ जी, आप मन ऐसे बोलहू तो कैसे चलही दाऊ जी? सुनत हव दाऊ जी? हाँ। मोर गरीबा बोले रहिसे कि मैं एक हफ्ता के बाद आ जाता हूँ करके, लेकिन वो तो नहीं आइस दाऊ जी। लेकिन मैं हा आप मन करा हाथ फैलात हूँ दाऊ जी, मोला 2 हफ्ता के लिए अउ राशन पानी चाहिए दाऊ जी। ए मैडम, हम बोल तो दिए हैं ना, पहले भी तुम्हें इजाजत दिए थे कि हम एक सप्ताह तक दे सकते हैं तुम्हें, और तुम बोल रहे कि राशन सामग्री दे दो, राशन सामग्री दे दो। ए मैडम, ये खैरात की दुकान नहीं है, हम सेठ हैं, सेठ साहूकार। लोग हमें यहाँ साहूकार के नाम से जानते हैं। मैं आप मन के पाँव परत हूँ दाऊ जी, मोला राशन दे दो दाऊ जी। ए मैडम, उठो। अरे वाह, अरे जब पहले आया तो इसका चेहरा देख भी नहीं पाया। एक गरीबा की पत्नी इतनी खूबसूरत। अरे वाह, अरे हम तो सपनों में सोचते थे ऐसी विश्व सुंदरी को पाने के लिए, लेकिन ऐसी विश्व सुंदरी एक गरीबा के पास। तो चलो, तो ट्राई तो करेंगे कि ऐसी विश्व सुंदरी इन झोपड़ों पे नहीं, हमारे महलों पर रहे। ओ मैडम। जी दाऊ जी। अरे तुम बोल रहे हो कि राशन सामग्री दे दो। अरे हम तो तुम्हें जानते नहीं, पहचानते नहीं, पहले अपना नाम तो बता दो। दाऊ जी। अरे हाँ। आप मन नाव ला पूछत हव? हाँ। मोर नाम ज्योति हे दाऊ जी, ज्योति। ज्योति? अरे वाह। ज्योति। अरे कहते हैं, जितनी खूबसूरत चेहरा, उतने ही खूबसूरत नाम। ज्योति, माई कसम, अगर इन जैसे औरत मेरे हवेली पर आ जाए ना, तो मेरी हवेली की चार चांद लग जाएगा। तो चलो, इन जैसे प्रयास करते हैं ताकि अपनी किस्मत आजमाते हैं। ये ज्योति। हाँ दाऊ जी। सुन रही हो? हाँ, सुन रही हूँ दाऊ जी। अरे, इतनी खूबसूरत चेहरा लेकर के तुम एक गरीबा की पत्नी बनकर बैठी हो। अरे, हम जैसे ठाकुर के पास आ जाओ, राज करोगी राज। नहीं दाऊ जी, दाऊ जी, आप मन जो ये बात बोलत हो दाऊ जी, ये बात आप मन ला शोभा नहीं देवय दाऊ जी। अच्छा, हमें शोभा नहीं देता है ना? अरे हम दाऊ हैं दाऊ, जितने लोग हमें ठाकुर के नाम से जानते हैं। यहाँ ये एरिया पे ठाकुर अड्डा के नाम से हमें जानते हैं। और तुम कहती हो जो हमें बोल दे वो शोभा नहीं देता। जिसके पास धन है, दौलत है, पैसा, रुतबा है, वो जो कुछ भी बोल दे, सब बात शोभा देता है। समझ गई ये मैडम? हाँ दाऊ जी। अरे इसीलिए तो कहते हैं, अरे गरीबा को छोड़ो। अरे तुम तो कहे थे कि गरीबा हफ्ता दिन के अंदर आ जाएगा। अरे आज पता है 6 माह हो चुका है तुम्हारे गरीबा को। पता नहीं इतनी बड़ी शहर, इतनी बड़ी भीड़, कहीं मर गया हो कि सड़ गया होगा। नहीं, नहीं। दाऊ जी, ये तैं कैसे बात करत हस दाऊ जी? मोर गरीबा मोला लौट के आहूं करके बोल के गे दाऊ जी। आप मन बोलथव, ये सब बात गलत है दाऊ जी, गलत है। भगवान, मैं का करंव भगवान? मोला कोई रास्ता बता भगवान, मोला शक्ति दे भगवान। अरे ए ज्योति, अरे हम इतना समय से प्यार से समझा रहे थे, तुम हमारी बात समझ में नहीं आता। सुनो, अरे हम तो तुम पे मर मिटे हैं, सीधी तरह से हमसे प्यार करो, वरना जितना भी दाल चावल पैसा लेकर गए हो ना, इसी वक्त रखो। नहीं दाऊ जी। वरना मेरे दरवाजे से कूदो। भगवान, दाऊ जी बोलथे, ये बात मोला समझ नहीं आवत हे। अगर मैं दाऊ के बात ला नहीं मानत हंव, तो भूख प्यास में मैं मर जाहूं। अउ मोर साथ साथ मोर एक कोख में बच्चा पलत हे, वो भी मर जाही। हे भगवान, तैं मोला का दिन दिखाए भगवान। मैं तो सोचता हूँ कि संसार में ऐसे कोई औरत ला ऐसे तकलीफ मत दे भगवान, मत दे। हे भगवान, मोला तो दाऊ जी के बात ला माने ला लगही, काबर कि मोर गरीबा के आत ले मोला जीवित रहना जरूरी हे। अउ जे मोर कोख में बच्चा पलत हे, ओला पालना भी जरूरी हे। दाऊ जी। अरे हाँ। जे भी आप मन बात बोलत हव ना, हाँ। ते बात ला मैं माने बर तैयार हूँ दाऊ जी, लेकिन मोर भी एक शर्त हे दाऊ जी। अरे क्या शर्त है, बोलो। दाऊ जी, हाँ। मैं जब से शादी करके आए हूँ ना, तब से मैं शंकर भगवान के एक व्रत रखे हूँ दाऊ जी। क्या? हाँ, मैं 16 सोमवार व्रत करहूँ कहिके मैं भगवान से प्रार्थना करे हूँ दाऊ जी। मोला ना कम से कम 3 माह तक लग जाही दाऊ जी। अगर 3 माह के बाद मैं आप मन से जो बोलत हव ना, वो काम कर सकत हूँ दाऊ जी। अरे वाह, इसी को कहते हैं, जिसके पास धन है, दौलत है, पैसा, रुतबा है, वो कुछ भी खरीद सकता है। अरे हम दाऊ हैं, दाऊ ठाकुर, जिसके कंधे पे लोग यूं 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 पड़े रहते हैं। अरे रवि। दाऊ जी। अरे हाँ। पर मोर एक शर्त अउ हे दाऊ जी। अरे बोलो। दाऊ जी, जब मोर गरीबा काम करके वापस हो जाही दाऊ जी, तब आप मन ला हंसी खुशी आप मन के घर से मोला विदा करना पड़ही दाऊ जी। अरे ठीक है, जिस दिन तुम्हारा गरीबा आ जाएगा, उस दिन हम तुम्हें इज्जत के साथ विदा करेंगे, लेकिन आएगा तब ना। अरे मत। हाँ दाऊ जी। इसी को तो कहते हैं, अरे भगवान जिसे देता है उसे छप्पर फाड़ करके देता है। अरे, और कहने में तो शर्म लगता है, लेकिन कहना तो पड़ेगा। अरे, अरे वाह क्या माल है, अरे वाह क्या माल है, टमाटर जैसी गाल है। अरे चूमने का तो दिल करता है यार, मगर इज्जत का सवाल है। अरे ये ज्योति। हाँ दाऊ जी। सुन रही हो मेरी बात? हाँ, सुन रही हूँ। अरे लिखता हूँ खत खून से, स्याही न समझना। अरे लिखता हूँ खत खून से, स्याही न समझना। अरे मरता हूँ तेरी याद में ज्योति, बेवफाई न समझना। ये अरे जरा हमारे पास तो आओ, हमारे मन को तो बहलाओ। तोर बिना मन नहीं तो माने वो, मोला तैं अपन बना ले वो। जिनगी बंधा गे माया डोर, तरसाए मोला घेरी बेरी, घेरी बेरी वो। तरसाए मोला घेरी बेरी, घेरी बेरी वो। तभी तो हम चल रहे हैं वसूली पर। अच्छा। तो तुम घर में रह करके ना खाना बनाने ला और खुद भी खा लेना। ठीक है दाऊ जी, आप मन वसूली पर जाओ, मैं खाना वाना बना के रखे हंव। तो ठीक है, हम चल रहे वसूली पर। अगर तुम्हें कहीं बोर लग जाए तो हमारे गार्डन की तरफ घूम कर आ जाना। ठीक है दाऊ जी। तो ठीक है, चलते हैं। हाँ। बाय। बाय दाऊ जी। अरे कोतवालिन, ए कोतवालिन, जब भी घर आथंव तब घर में नहीं रहय। ए कका, ए कका, कइसे ये आथे जात दंदी 25 से का? आज आन दे कोतवालिन ला, इतना मारहूं, इतना मारहूं, बुम लाल कर दूं। हाँ। काय जी? कहाँ गे रहे? आई नोनी ल तो देखत रहे जी। हैं? नोनी ला देखत रहे। नोनी ल देखत रहे। अरे रोत रहिसे। मैं के बार आए ने एकरा? तारा देवाच हे, हैं? हाँ। अउ फेर 20 रुपया दे हे। कौन सा? वहाँ दे। 20 रुपया दे हे। हाँ। अउ किही, काय किहिस बताओं? काय कहिसे? तुंहर कोतवालिन ला कहि देबे भाई, दिही किहिस। करेला, करेला। वो प्रताप नांगेश। प्रताप नांगेश। मन ला, मोर जीभ हा नी लौटे जी, हाड़ा के जीभ हे। हाँ। प्रकाश मन बाड़े। मन मा, हाँ? नहीं तो तोला उठी करे। प्रताप मोर मन आगे। तो ये नहीं, उसता नहीं कहे, उसते वही मन कहत हे, प्रताप ह तोर मन आगे। हाँ। तो 20 रुपया दे हे, अउ तीर में आ कहत हन, हमन बलात हन गा, अउ दिही कहिके। कहि दे, कहि दे, अउ दिही तहाँ कहि दे, कहि दे, कहि दे, कहि दे ना रे। ए जी, ए जी, मोला कहत हा जी। मोला कहत हा। कहाँ हे हमर प्रताप भांटो हा? ये जी, ये प्रताप भांटो। आई तीर मान गा। कति छेद्धा म लुकाए हस त दिखाऊ नहीं देत हस मोला। अइसे कह ना रे, अइसे कह ना। कइसे कहा? तोला खोजत आहूं राजा। हाँ, तहे डंडा मोला पीटबे। ये बीच रस्ता मा, बीच रस्ता मा मोला दगा दिए संगी रे। मोला उड़ती, मोला उड़ती चिरैया के गोली मा मारे संगी रे। मोला उड़ती चिरैया के गोली मा मारे ना। मोला उड़ती, बीच रस्ता मा, बीच रस्ता मा मोला दगा दिए संगी रे। मोला उड़ती, मोला उड़ती चिरैया के गोली मा मारे संगी रे। मोला उड़ती चिरैया के गोली मा मारे ना। अन पानी सुहावे नहीं, दिन भरी मोला आवे नहीं। तोर माया मा भैया, कैसे भी दूर कर डाले सखी। ये रतिराम, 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 मोर राजा के तरफ से 20 रुपया के भेंट आहे। ए, सुन ना वो। ओए। कन्हैया साहू के तरफ से 10 रुपया के भेंट आहे। 10 रुपया ला देथे। त कम समझथस का? नहीं, गा, तब 10 अभी कहिस हे, नाचबे कहिस हे। तोला? त तो इतना नाचना हे कहिस हे। 10 रुपया ला देथे। जल्दी जल्दी करा कहत हे। हाँ, हाँ, हाँ। घर चल, हटा, हटा। ओती बैठ, एती मैं बैठत हूँ। हाँ। अउ देख, गोल्लर मन आथे रे, खेदबे। चल। हे दाई, हे दाई, हे दाई, हे दाई। हे माँ। मैं कइसे करंव दाई? अब मोर पारा परोस में एक झन आदमी नहीं हे, न मोर परोसी मन नहीं हे। अब मोर पेट पीरा चालू होगे दाई। मैं का करंव दाई? ए दाई, ए दाई। काय जी, काय जी? आई देवर मन बइठे हे, त बने भौजी, कइसे, कइसे, का होगे भैया ल कहत गोठियात हे। वो कोते टूरी हे ना, हाँ। मूंगफली ला खाय खाय करे हे। हाँ। अउ नी पची त पेट ह करारी मारत हे। ओकरे नरियात हे काय? ये दई, ये दई, बचाव, बचाव कहत हे। कति डहर जी? हैं? कति डहर? जा तो देख, तो देख, देख। ये दई, ये दई, ओकर सेती कथों। ए दी, ए दी। हैं? ए देखा, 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 ए देख, गिरे पड़े हे कना। ये कइसे होगे रे? नी पचिस रे, नोनी ला रे। नी पचिस। का होगे नोनी? ए बहिनी। आय? मोर पेट अब्बड़ पिरावत हे गा। पेट पिरावत हे? मोला कोई जगह अस्पताल लेगव गा। हाँ, मनमाने खाय खाय तो करे हे। आ खाय खाय नहीं जी। आय। पेटो ह फूले हे। एक काम करो अब का? मोला अइसे लागत हे। सुन ना बे, एक काम करो का? हाँ। लौठी में कोचक देथन, टोरका होही तहाँ निकलही ओ डहर ले। आय, कइसे गोठियाथस? पेट में हे काय जी, लइका होवइया हे काय, डिलीवरी? आय? ओकर काय होगे नोनी? सुनत ह बहिनी? हाँ? मैं पेट से हूँ बहिनी। आहा, आ ले कोरा म सुत। एकर मुड़ ला छू के देख। मुड़ ला झन छू, डॉक्टर ला बुला जल्दी। या तो मैं छुअन दे, कब दहा लइका घूम गिस होही तो। तैं डॉक्टर बन जा, तैं कोतवाल बन जा, डॉक्टर ला बुला कथस त। अउ तोला एक दिन जर चघही त हमें कइसे सूजी लगाय रहे रे? भुला गे रहे जी। हाँ, दवाई ला आन दे। ले भाई कि डॉक्टर ला, अभी जमाना में डॉक्टर ला फोन लगा, फोन लगावा जावा तो। डॉक्टर ला? हेलो? वो दे मोबाइल नंबर देख ली। हैं? हेलो? ओकर सूजी ह लंबा हे कि आखिरी हे तो? हाँ, हाँ, ओला तो कहत हूँ, का ये बात जी, हे? जल्दी बुलावा, लइका रोत हे। डरे ना, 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 डरे ना, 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 डरे ना। हाय, जल्दी आवा ना। अब काला, हमर घर जाथे, कतवालिन, कतवालिन, कतवालिन कहिके अउ मोबाइल ला चोरा के लेगे हो ना। देख ना, चोट्टी मन। 11 56 23 2 2। ए जी, जल्दी करन जी। हाँ। ନମ୍ବରଟି ଅମାନ୍ୟ ଅଟେ। ଦୟାକରି ଡାଏଲ କରିଥିବା ନମ୍ବରଟିକୁ ଯାଞ୍ଚ କରିନିଅନ୍ତୁ। आपके द्वारा डायल किया गया नंबर अमान्य है। कृपया डायल किए गए नंबर की जांच कर लें। कइसे करत हस जी, अभी ले फोन नहीं लगे हे। ये आइडिया काम नहीं आथे ना, आइडिया के टावर ह भाग गे हे, उड़ गे हे। हाँ, ए ह काय? मुकरू मूस। ए ह मुकरू मूस हे। 93 11 124। हाँ जी, जल्दी करा ना। आपके द्वारा डायल किया गया नंबर अमान्य है। कृपया डायल किए गए नंबर की जांच कर लें। कइसे तुंहर फोन ह नइ लगे जी? अब काला हंसत हो? मोबाइल मन ला लेके आओ। वो वीडियो देखत हे, पिक्चर देखत हे, सब मोबाइल मन ला बिगाड़े हो ना। हैं? हैं? आज तो मोबाइल नहीं चलाए बर नहीं पाओ, तोड़ देत हो मोबाइल ला। ए जी, जल्दी फोन लगावा ना। हैं? फोन लगावा। ये ले धर मोबाइल। अभी लगही, ये हा चाकर वाला नोकिया हे। 78 54, 78, नहीं, नहीं, नहीं। हाँ, 63 70 36 92 87। ओ दे मोर नंबर। ओ 78 54 84 76 ह मोर डौकी के नंबर हे। ओकर में जादा लगाहू, ओकर टावर जादा रथे। हाँ, अभी अइसे टावर रहे। हाँ। हाँ। साले रिसीव नहीं करत हे गा। हेलो। जल्दी चलो। ए, आप मैडम। आप कौन हो जी? तेरा डौका। अरे, तमीज से बात कर, समझे का? डौका लोग बोलत हो, कहा तू? अरे, डौका लोग, ओए। ऐसे बात करथे का? कैसे? अरे। आप कहाँ पे हो? मैं नर्स हूँ, नर्स। कहाँ? अरे पागल, मैं नर्स हूँ, नर्स। हाँ, नर्स, बैला हाँ। नर्स की मनसे नर्स। आप कहाँ से बोल रहे हो? मैं हमारा, हाँ, आप तो तुम्हारा हाँ, हाँसू, हाँसू। अरे, कुछ तो बोलो। नहीं, ये कहा थे, ये देखो, ये ले। अरे, कुछ तो बोलो। आए? अरे, कुछ तो बोलो या तो फोन रखो। हाँ, आप कहाँ पे हो? अरे, मैं सेप्टिक में हूँ। तो पानी लेकर जाऊँ क्या? चुप है। पानी के जरूरत नहीं पड़े। अरे पागल, कैसे बात कर रहे तुम? क्या बात कर रहे हो मैडम? एक काम है। क्या काम है, बोलो। जल्दी आओ, एक लड़की को खाली करवाना है। चलो ठीक है, मैं अभी आ रहा हूँ, ठीक है? जल्दी आओ। हाँ। और सुनो। हाँ। मेरा डौकी रहेगा ना, तो मेरा तरफ मत देखना। और वो टेढ़ा मुंह करेगा तो मेरा तरफ देखना। क्या बोली, क्या बोली? अरे, मेरा भाई रहेगा ना, हाँ। तो मेरा तरफ मत देखना, बहुत शक करता है वो। अच्छा, ठीक है, चलो, और ठीक। वो टेढ़ा मुंह करेगा ना, हाँ। तो थोड़ा हिसाब से देखेंगे। बकवास बंद करो, मैं अभी आ रहा हूँ। हाँ, जल्दी आओ, काम है अबे। काम है आता। अरे, स्कूटी में जा रही हूँ मैं। हाँ, टुकनी में बैठ क्या? ये केतका देर ले गोठियाथा जी, जाना माना तुंहर फसानी ल गोठियाथा सही, जल्दी बुलावा ना। ये देख। लगाओ तो फिर जान डारबे। ओ गोठियाथे, ओ गोठियाथे तो कैसे नहीं कहा रे? अरे। ए, जे सास मन, लइका ला छुअन नहीं दूँ मोबाइल ला। ये दे धरो। लइका मन धरथे वो मोबाइल ला कि खेलत खेलत बिगाड़ देथे। ये दे, ये दे, वही दे। या, ये। मस्के मैडम। अरे, तमीज से बात कर। तमीज पहरे हूँ ना, ये दे। मस्के नहीं बोले, नमस्ते बोलथे। हम क्या समझते हैं? अच्छा दिख रहे हो। हाँ। हाँ, तुम्हारा हाँ, ठीक है, सेटिंग ठीक है। चलो। कहाँ चलेंगे? अब चश्मा है कि आँखी ऑपरेशन वाला है? अरे, ये चश्मा है, चश्मा, समझे का? चश्मा? और क्या? अच्छा, अच्छा, चलो, ले चलो। कहाँ जाएंगे? तरिया जाबो। अरे, तरिया कहाँ जाना है? अरे, तरिया जाना है, सामने में है। तो वहाँ कहाँ करना है? अब काला बताबे, आदमी समझ जाना चाहिए। चलो, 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 रेंगो, चलो। कहाँ जाएंगे? हमारा घर जाएंगे। एक लड़की ना, हाँ, वो गर्भवास में है। गर्भवास जानते हो? अच्छा, पेट में है। डिलीवरी में। समझ गए। हाँ, हाँ, वो एकदम जल्दी में है, एकदम जल्दी। जो जल्दी चलो, खाली करवाना है उसको। चलो। कैसे खाली करवा दोगे उसे? तोला कौन मैडम बनाइस तो भगवान जाने भाई। हैं? मोर से वो लोग रिटायर कर देते हैं वो लोग। चल जल्दी चल। हाँ, ले चल। चल, चल। इधर, इधर देखो, इधर। अच्छा, यही है। बड़ भारी है ना पेट हा। दू झन, दू झन होही, दू झन। चल। ए मैडम, एक झन। आवा जल्दी देखा। कब ले नरिया पूछ, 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 पूछ। चेक कर, चेक कर। घूम। अरे बाप रे। एला कौन नर्स बनाइस तो भाई भगवान जाने। पीरा दर्द है तो पेट में है, हाथ ला छुअत हे, वो हाथ में का दर्द है का? सुन ना। हैं? एला तो हॉस्पिटल लेगना पड़ही। काबर? अरे, एकर बच्चा पलटी हो गए हे। पलटी कते खेत में? खेत में होए कि भाठा में? अरे, पेट में हो गए हे पलटी। वो साले गाड़ी कैसे उसने चलिस तो भीतर में पलटी हो गए का? हैं? अरे, एला हॉस्पिटल लेगना जरूर पड़ही। मैडम। हाँ? पलटी होए नहीं कहाँ, लइका हा घूम गए हे का? हाँ, घूम गए हे, घूम गए हे एकदम। घूम गए हे कि घूम गए हे? घूम गए हे। देखो तो मितान तबला वाला, एला हिसाब बात आज लगाओ नहीं। का नर्स बने हे? अब पूछ ना, पूछ, पूछ, पूछ। तो घूम गए हे तो एक काम करन। हाँ। एला ऑपरेशन करना पड़ही। हाँ। तो मैं दुकान जात हूँ, नावा पत्ती लेके आहूँ। छे! ओकर पेट ला चीर देबो, लइका निकाल देबो। हो गे। वैसे नहीं कहे जी। हाँ? एला ना ऑपरेशन करवाए लागही। अच्छा। हाँ। बोली, बोली। अउ कहीं, कहीं पूछ, अउ, हाँ? हॉस्पिटल लेके जात हूँ। एक अउ कहीं, कहीं पूछ ना। अउ काय पूछो गा? का मैडम बने भाई? हाय जी, दाई दीदी मन, भाई बहिनी मन, बोहासिन मन आथे, डिलीवरी रथे, तब ओला गोली खवाथे, आंगनबाड़ी देत होही गोली, नहीं गा? अउ ये मैडम बने हे, कहीं ला पूछना नहीं हे, का गोली ह ज्यादा हो गए हे कि गोली कम हो गए हे, हैं? तोला घला पूछना नहीं हे, ए मैडम। एला मैं पूछत हों गा। हाँ। गोली खवाए रहे हो कि नहीं, एला पूछत हों मैं, हाँ। गोली खवाए रहे हैं। हाँ। ये पैरासिटामोल। पैरासिटा? पैरासिटामोल खवाए रहे हैं। काय गोली कहत हस? रात तो आयरन के गोली खवाए रहे हो नहीं कहत हों गा। आयरन? हाँ। नहीं, कपड़ा मन ला मारे रहे हैं, ब्लाउज तक मारे रहे हैं। पागल वागल हो गए हस का कथों? हाँ, मैं पागल हूँ, तोला चाबहूँ। आयरन के गोली मिलथे नहीं, अभी देथे। मतलब महिला मन खाथे ते गोली? हाँ, ओला खवाए रहे हो नहीं कहत हों। मैं पूछत हूँ, पूछत हूँ। ए नोनी। काय भैया? तोला कतका गोली दे रहिस वो आंगनबाड़ी हा? मैं मितानिन दीदी करा गेंव ना। हाँ। त मोला 50 ठा गोली दे रहिस गा। त 50 ठा में सबो ला खाए के बचाए वो? हाँ, 2 महीना ले खाबे किहिस त सब ला खा देंव गा। 50 ठा ला? हाँ। ओकरे सेती लइका घूम गे रे। हैं? ए? छोटे बाबू ओदे खड़े हे। हाँ। ओला ते पेट में रहे। हाँ। त 50 ठा गोली आने। बड़े ला जी। बड़े ना? त 50 ठा आने। हाँ। हाँ। 25 ठा ला ते खाए। हाँ। त बाबू ला होय। अब 25 ठा चोरी हो गे रहिस। 25 ठा ला मैं खाए बे। हाँ? तू कैसे खा दिया जी? तो मैं हूँ तो खाए, मैं कैसे नहीं होय रे? तो तू कैसे हो गया? आय बाय गोठियात रहिथा। अरे बकवास बंद करो, चलो हॉस्पिटल लेगो। चल, चल, डॉक्टर नहीं कहा। चलो, चलो, उठाओ, उठाओ। चल, चल बहिनी, चल। सुना ना, लइका मन ला देखिया, मैं जात हँव, मैं ला हॉस्पिटल लेके वो ना। छोटे लइका पीहूँ कथे, मैं नहीं जानो भाई। अब तू समझिया, देख लिया जी। चल। चलो, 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 जल्दी आओ। हाँ, एक सूचना है, तुलज बिहार जी जहाँ पे हो, आने के कष्ट करें। घनश्याम साहू जी स्टेज पे आने के कष्ट करें। और तुम्हारे लिए एक ऑफर आया है घनश्याम और तुलस के लिए। नाचा बंद होए के पहिली कोड़ा दरकार। ये कटवालिन हा आत हे, हैं? आ ये लइका मन मोला किली-बिली करत हे। छोटे लइका ला पियाबे के हे, तो बोतल में दूध ला भरथों, अइसने खखोरी में चीपथों, पीही दे, पीही कहिके। हैं? ये पीबे? ये दे। पीबे का? पीना का चूचर नहीं लगा। सूतथे बेटा, सूतथे। ए, ए, जादा नहीं पी के हे, ओकरे सेती। देख। ए, कोतवालिन! रे! सुनत हस, सुनत हस? आई बहुत बड़े खुशखबरी हे। काय बता ना? आई ओकर ना बेटा हो हे। आय? जे नोनी लेगे रहे नी, हाँ। तेकर बेटा होइसे। तबेला हे? तबेला नहीं जी बेटा, अउ दे नर्स धर के लाइसे। काय उड्डू आहे? आय? हाँ। उधर चुपचाप निकल तेरे खिसोरा था दांत आई। तै ओती ल तो देख। ए, मेडिन। हाँ जी, ये तो बहुत बड़ी खुशी की बात है जी। काय? देख तो गुड्डू आहे, गुड्डू। ओकर कहीं तो नहीं दिखत हे वो। अबे ता तो देख ना, ये देख। ये दई, ये दई, ये दई रे, सुंदरी रे, सुंदरी रे। हाँ, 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 बाबू, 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 बाबू। ए, चुप बे। हाँ, चुप, चुप, चुप। हाँ, चुप, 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 चुप। चुप रे। तोर दाई पियाही चुप, कि मैं पियाहूँ रे? आई सुनत हस? ओए। आई ये गुड्डू हो हे ना, हाँ। त प्रताप गुड्डू, प्रताप हे ना, एला 10 रुपया दे हे, खौना खाए बर। काय खाए बर? खौना खाही गा। खौना नहीं कहा रे, खाऊ कथे। त वही खाऊ कहे त खौना कहे। अरे खजानी कथे, खौना कथे। त प्रताप जी ला मैं धन्यवाद करत हूँ। दौड़ दौड़ के जात हूँ, तो मैं देखत हूँ। हाँ, चुप, चुप। हाँ, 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 चुप, चुप, बेटा, नी रो, नी रो, नी रो, बछरू, नी रो, बछरू, नी रो। अब बस एला चुप करा। चुप। चुप गे दे, चुप गे, चुप गे। अइसने लइका मन ला चुप कराथे गा। या तो रोते रही तो ओला नी दबाबे के कइसे बनही? सुन तो। हैं? ओ, ए काका, ओ, एकर दाई ल पूछ, एकर बाबू कोन हे, बुला, खर्चा पानी ले। हाँ। अब हमन घर डहर जाबो। हाँ, हाँ। ए, नोनी। ए, सुसु कर दिस रे हाथ में। छी, छी, छी। मस्त लागिस, नुनचुर नुनचुर लागिस। सुन ना। हैं? ते पैसा लेके रखे रहबे, घर आबे। हाँ। अउ मैं जात हँव, रांध कूट के रखे रह। रांध कूट के रखबे कि उदा जाबे तो? चल। जाय जुआ करबे ना, ए मन ला सब ला झलप कूदाहूँ, सब झन ला। काबर जानथस? काबर? दारू आनी त हम पीहूँ। चल, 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 चल। जा। जा, रांध के राखा जी। ये इलेक्शन में ना तोला खुल्ला छोड़ देबो, जा। जा। ले जात हँव ना? हाँ, जा, जा, जा। ए, ए, गऊ। ए, सुनत हस? हैं? मैं जात हँव, हाँ, ठीक है? हाँ। हाँ। पैसा मैं डाल दूंगा। ठीक है? पैसा? हाँ? अरे, पैसा मोला अभी तुरंत दे। पैसा? और का? अरे, मैं डाल दूँ ना तोर में, फोन पे। चल, चल। पक्का डालबे? हाँ, हाँ, हाँ। डालबे ना? हाँ। भुलाबे थोरे? नहीं भुलाओं, नहीं भुलाओं। जा, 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 जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा, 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 जा। चल ठीक है, मैं जात हूँ। गऊ। ए, गऊ। हरामखोर। ये क्या गाँव गाँव है बे? ये दई रे, ये दई रे, ये दई रे। इधर आओ, इधर आओ। अरे। इधर आओ। साले इधर पानी रिहिस ने कस के। इधर आओ, चलो। उल्लूर उल्लूर होई तो बन गे। या, मस्के गऊ, दऊ, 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 दऊ। नमस्ते बोलते हैं, पता है ना? हाँ, नमस्ते दऊ। हाँ। ए। अच्छा, क्या बात है, बताओ। भले मारे तो मारे, एक पौवा पियाबे भाई। अच्छा। ए, दऊ। हाँ, बोलो ना। तो वो ज्योति है ना? अच्छा, अच्छा, ज्योति? हाँ, हाँ। बोलो, बोलो, क्या बात है? लड़का हुआ है। अच्छा, लड़का हुआ है? हाँ। अरे, तब तो बहुत खुशी की बात है यार। चुप बे। नहीं, चलो, चलो। देबे, चुप्पे दे, चुप्पे देबे, चल, चल, चल। तो वो किसका लड़का है? अरे यार। आपका है क्या? और मेरे पास रहता तो मेरा ही होगा ना। हैं? और मेरे पास रह रहा है अभी, हाँ। तो मेरा ही लड़का तो होगा। तेरा लड़का है? अरे मेरा लड़का है यार। सच में? और सच में यार, बहुत खुशी की बात है। चुप बे। चुप्पे देबे, कहा तो चुप्पे। चल, चल, चल। तो छट्ठी में कितना खर्चा करबे? अरे जितना हो सकता है खर्चा करेंगे यार। 1 लाख। अरे कर देंगे। 2 लाख। अरे करेंगे यार। 3 लाख। अरे कर देंगे। 5 लाख। अरे हम इतने बड़े दाऊ हैं। 10 लाख। अरे कर देंगे। 15 लाख। अरे करेंगे। चुप बे। 20 लाख, 25 लाख, 30 लाख, 35 लाख, 40 लाख, कैसे सब उधार चुटा गे? अरे छट्ठी में 35-40 लाख खर्चा होगा। देख दऊ, ते अकेला हस। अरे हाँ यार, हम तो अकेला है। तोर संपत्ति के खवैया कोई नहीं है। कोई नहीं है। और तोर यहाँ लड़का होय। अरे हाँ, खुशी की बात है। तो ओकर में 40-50 लाख खर्चा कर देबे, का फर्क पड़ही? हैं? तो करना ही पड़ेगा। धान ह तो कोठी के कोठी सरत हे, पैसा ला खातू गड्ढा में गड़ियाए हन ते पैसा ऊपर दहा उफलात हे। का कमी हे तोर? कुछ कमी नहीं है यार। चुप बे। ए देख, आगे। ए नोनी, ए नोनी। काय भाई? ए, पैसा ले दिही? हाँ। हैं? दे, लइका ल दे। माही। ए ले। करे। काला चपक दे जी ओकर? काला चपक देस रे? अरे नहीं चपकत हों यार। चुप, चुप, चुप। अब थोड़ा चुप कराओ ना यार। चुप है। हाँ, चुप गे देखे। मोर बात ला कैसे मानथे? ते कहा था मोर लइका हे कथस। पैसा? जा जी, दिखा दे। अच्छा, प्रताप भैया की तरफ से हमारे पार्टी को 100 रुपया के इनाम। ले भैया जी। नीचे बखू, या दई। एकर पैसा। ए माही। सर। चुप बेटा, चुप मोर बछरू, मोर सोना, मोर हारा, मोर चांदी। चुप है। देखे, चुप। हैं? नीचे का होगा? देख, पैसा 17 लाख। ये सुनत हस भाई? हैं? ये बड़ खुशी के बात हे गा। हाँ। ले ने एको ठन गाना वाना गा के सुना दे गुड्डू ला। गाना? हाँ। मैं का गाना? कहीं सुआ गाने से सोहर गीत सुना दे ना गा। सोहर गाना? हाँ। तो एक काम हे। कैसे? मैं एक कनी आत हूँ। हाँ। वो सोहर गाना गाए बा, वो पचरी महासमुंद के। अच्छा। वो टूरी मन लाने जात हूँ। हाँ। वो ये वाला, ऐसे वाला मन। आई। हाँ? हाँ। हाँ, जात हूँ। हाय, हाय। हेलो, सुनत हव दाऊ जी? हाँ, बोल ना। ऐसे करो, हाँ। आप मन बच्चा ला पकड़े रहो, मैं ह पानी लेके ला लेथों। अच्छा, ठीक है। अब वो ये सोहर गीत गवैया मन के तो पता नहीं है। हाँ। ले। ले दाऊ जी, मैं पानी लेके आ लेथों, आप मन घर में रहो। ले ठीक है, जाओ। प्राण। प्राण, प्राण। प्राण। आज मोर अब पूरा एक साल लग गे और ज्योति ला बोले रहेंव कि दो-चार दिन में वापस आ जाहूँ करके। अरे का करूँ, ऐसे भी तो मोर हालात बहुत कमजोर रहिसे, तो आज चलथों, काबर ज्योति भी मोर आज बेसब्री से इंतजार करत होही, चल जाथों। लेकिन जब भी मैं ज्योति ला याद करथों ना, तो ये चीज के मोला याद आथे। एला मैं जब भी देखथों, तब मोला ओकर चेहरा मोला याद आथे। ए पैरी के गुनगुनाहट मोर दिल ला अपन छू देथे। चल, अब जात हूँ मैं। तोर छुनुर छुनुर, तोर छुनुर छुनुर पैरी के बोली में। छुनुर छुनुर पैरी के बोली मीठी लागे। मया दे दे रे मयारू। ओ, मया दे दे रे मयारू, तोर हँसी मीठी लागे, तोर हँसी मीठी लागे, तोर छुनुर छुनुर। तोर छुनुर छुनुर पैरी के बोली नीक लागे, तोर छुनुर छुनुर पैरी के बोली नीक लागे। तो मोर गांव पहुंच गए, लेकिन मोला अब्बड़ के ले प्यास लगत हे। कैसे करूं? एती देखथों तो पानी वानी के सुविधा नहीं है, एती भी देखथों पानी वानी के सुविधा नहीं है। कैसे करूं, का करूं? अरे, ये तो पानी धरे हे, जैसे औरत जैसे लगत हे। चल तो एला पूछथों, अगर पानी जैसे पानी पकड़े रहिस हे ना, तेला मांगथों अउ अपन पानी के प्यास ले बुझा लेथों। हाँ, का हे गा? पानी ते मोला दे सकबे का? वो मोला अब्बड़ के ले प्यास लगत हे। अच्छा, आप मन पानी बोलथव जी? सुनत हव का? मोर अभी फर्ज बनथे, जो प्यासा ला पानी नहीं पियात हव ना, तो मोर गलती। लेव, आप मन आवव, पानी पी लेव। हाँ, ठीक है वो। ज्योति, तोर ऐसे हालत होगे ज्योति। ज्योति, मैं ऐसे मजबूरी में फंसे रहे हूँ और मोर काम कुछ बढ़ गे रहिसे, तो मैं सोचे हूँ कि मोर कर्जा जैसे हे, तो पैसा जैसे कमाई होगे ना, मैं सोचे हूँ कि 2-4 दिन और रुक जाथों करके, तो मोला आज साल भर होगे ज्योति, ते मोला माफ कर दे। सुनत हव दीपक, आप मन बोलत हव कि मोला माफ कर दियो। मैं कैसे स्थिति में गुजरत हव, तेला मैं जानूं दीपक। दीपक, मैं तो 1 हफ्ता, 2 हफ्ता, 4 हफ्ता, आज साल भर बीत गे तोर इंतजार करत करत। ज्योति। लेकिन तुमन आज आवत हव। ज्योति, चल, मैं अब्बड़ धुरिया ले आवत हूँ, चल ते मोर बर खाना होना। अच्छा, ठीक है दीपक। और दोनों कोई एक साथ में जाबो। अच्छा, चल, एक साथ चल देथन। हाँ, ज्योति। सुनत हस दीपक? हाँ, का होगे वो? अब जाए बर तो जावत हन, मैं तोला एक बात बताए बर भुला गे रहेंव। का बात? सुनत हस दीपक? बोल ना। जब ले आप मन गे हो ना, तब ले एक दो हफ्ता के बाद मैं ठाकुर यहाँ, दाऊ यहाँ रहिथंव, अउ मोर घर के चाबी ला दाऊ यहाँ छोड़ दे हंव। अच्छा, चाबी ला ओकरे यहाँ छोड़ के आए हस? हाँ, एक काम हे, आप मन इही में रहे रहव, मैं चाबी ला लेके आवत हंव। ठीक हे ज्योति, यहाँ खड़े हों, ते चाबी लेके जल्दी, मैं दोनों कोई साथ में घर जाबो। ले ठीक हे दीपक। दाऊ जी। हाँ। मैं पानी लेके आ गेंव दाऊ जी। अच्छा। सुनत हव दाऊ जी? हाँ। बोल ना। दाऊ जी। हाँ। आज मैं बरत रखे रहेंव, ते बरत अब पूरा होगे दाऊ जी। अच्छा, तोर बरत पूरा होगे? हाँ, अब आप मन मोर से वादा करे रहेव हाँ, कि आप मन के गरीब हा आ जाही, तब मैं आप मन ला खुशी से विदा करहूँ करके। अउ मोर गरीब हा आज आ गे हे दाऊ जी। का बोलत हस, तोर गरीब हा आ गे हे? हाँ दाऊ जी। अच्छा, तो ठीक है। अरे हम तो दाऊ हैं, हम तुम्हें सादर विदाई करेंगे, ठीक है? सुनत हव दाऊ जी। हाँ। आप मन तो विदाई करत हव, लेकिन मैं मोर बच्चा ला लेके जाहूँ दाऊ जी। ये ज्योति। काय दाऊ जी? का बोलत हस? दाऊ जी, मोर बच्चा ला मोर साथ में मैं अपन घर लेके जाहूँ दाऊ जी। ये बच्चा ला लेके जाहूँ बोलत हस? हे ज्योति, अरे मैं तो बोले रहेंव तोला कि मैं तोर सादर विदाई करहूँ करके, है ना? तो तैं जाना चाहत हस तो चले जा तोर गरीबहा के साथ। नहीं दाऊ जी, आप मन कइसे बोलथव दाऊ जी? आप मन बोलथव कि अपन गरीबहा के साथ तैं अकेला चले जाव करके, लेकिन मोर बच्चा ला छोड़ के मैं अकेला कइसे जांव दाऊ जी, कइसे जांव? हेलो, हेलो। अरे ये ज्योति, अरे तैं बोलथस कि मैं कइसे जांव बोल के? तोला तो जाना पड़ही ज्योति। काबर कि ना, ये बच्चा तो मोर ए, मोर। दाऊ जी, आप मन बोलथव कि बच्चा मोर ए। नहीं दाऊ जी, ये बच्चा तो मोर ए दाऊ जी। ये बच्चा ला मोला दे देव दाऊ जी, मैं अपन घर हंसी खुशी से चल दूं दाऊ जी। अच्छा, ते बच्चा लेकर के हंसी खुशी से जाएगी तू? अरे ज्योति, हम इतनी समय से नरमी से पेश आ रहे हैं, इसका मतलब ये नहीं कि हमें चिढ़ नहीं आता। हमें चिढ़ आता है, हमारे धैर्य का इम्तिहान मत लो, समझ गई ना? और तुम जाना चाहती हो, चले जाओ। नहीं दाऊ जी, मैं अपन बच्चे ला छोड़ के मैं अकेला यहाँ से नहीं जांव दाऊ जी। दाऊ जी, मोर बच्चा ला दे दाऊ जी। चल बोले ना कि बच्चा मोर ए तो बच्चा मोर ए। ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना। दाऊ जी, आप मन बोलथव दाऊ जी कि बच्चा ला नइ देंव करके। मैं अभागिन ये बच्चा बिना कइसे जीहूँ दाऊ जी? दाऊ जी। अरे बच्चा भी ये नहीं जी सकती ना, तो कहीं जाकर डूब मर। लेकिन ये बच्चा मेरा है तो बच्चा मेरा है। दाऊ जी, मैं बच्चा बिना घर नहीं जा सकंव दाऊ जी। ये बच्चा मोला दे दे दाऊ जी। चल तो जाथों, ज्योति रहना के बोले रहिसे। अभी इतना टाइम हो गया, चल तो मोला जाके देखना चाहिए। ज्योति का करत हे, कैसे करत हे, चल जाथों। ज्योति, ये सब का होथे ज्योति? सुने तो दीपक। का होगे? ये बच्चा मोर ए दीपक। ये बच्चा हमर ए? हाँ दीपक, ये बच्चा मोर ए। तो ये काय कथे दाऊ हा? दाऊ बोलथे कि बच्चा मोर ए, मैं तोला बच्चा ला नहीं देंव बोलथे। अच्छा, बच्चा ला अपन रखत हे? हाँ। ज्योति, देख, एकर से हमन बहस करबो ना, त एला हमन नहीं सकन। काबर, ये पैसा वाला हे, बहुत पावरफुल वाला इंसान हे ज्योति। ऐसे करथन, हमन गांव के दो चार झन सियाने मन ला बुला करके, ओमन ला बताथन, ऐसे ऐसे होगे करके, तो ओमन फैसला ला करही वो। चल, हमन जाबो, चल गांव तरफ, सियाने मन ला बुला के लाबो। ठीक है दीपक, आप मन बोलत हो ना, ये सही बात है, दो चार झन सियान ला बुला के लाओ। हाँ। तेकर बाद एकर फैसला ला करही। हाँ ज्योति, चल। ओह, कटवार साहब। कैसे? नमस्ते गा। हाँ, नमस्ते बाबू, नमस्ते। अब्बड़ दिन में दिखे जी। अब्बड़ दिन में दिखे हों गा। कहाँ गे रहे बाबू? मैं रायपुर चल दे रहेंव काम के सिलसिला में कुछ। रायपुर चल दे रहे। तो सब बढ़िया बढ़िया तो? हाँ, सब बढ़िया हवे। तो का बात है बाबू, बता। ए दे, मैं ना अभी से हाँ। त ज्योति ह नहीं, रस्ता में रहिस हे। ज्योति हा? हाँ, पानी वाला मांगे हम नहीं। हाँ। ओहो। त अब घूंघट ला देखे नहीं, हाँ। त पहचाने कि ज्योति ए करके। हाँ। लेकिन ज्योति ह ताव हाँ। तब बोलथे कि बच्चा हो गए हे, मोर बच्चा, तोर बच्चा बोलिस मोला ज्योति। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। लेकिन ताऊ हर बोलत हे कि बच्चा हर मोर ए करके। दाऊ हा? हाँ, तो हमन मन ओकर से बहस करबो ना, तो बहस हाँ। आदमी ए। हाँ। तो मैं सोचे हूँ कि गांव के दो चार झन सियाना मन ला बुला के लानथों। हाँ। जगह पहली आया हूँ। ते चल। देख बाबू, आप गांव में पंचायत में सरपंच रथे अउ सरपंच ले छोटे पंच रथे। हाँ। अउ कतवाल ह बस्ती, छोटे बड़े गांव अउ थाना एकर देखभाल करथे। कदन। त मैं एक झन तो फैसला कर नहीं सकों। सरपंच ला बुलाबो। हाँ। सरपंच आही तब ओकर हिसाब से फैसला होही। तो चल एक कनी सरपंच ला बुला के लाबो, चल। हाँ, चल, चल, चल। सरपंच। काय जी? नमस्ते। खुश रहो, नमस्ते। आ, आ, जल्दी आ, जल्दी आ, हमर खाता खुल गे। कोटवार, का बात हे यार, अब्बड़ दिन में हमर घर जहाँ घूमे आए हस? अब आज पैसा कौड़ी हा, नहीं निकलिस गा। पैसा कौड़ी नहीं निकलत हे? अउ रविवार के नहीं निकले, बंद हो जाथे। ओह। तो आज आए हंव, अब थोड़ा बहुत पी, जानत तो हस मैं पियइया हों तेला। अरे, ये तो पिए बर पैसा मांगे आए हे। हाँ, अब नहीं, पैसा नहीं देबे, मतलब सामान मंगा देबे का। अच्छा, तो तोला पिए बर चाहिए। तो एक बात हे सरपंच। का बात हे जी? गरीबा ला जानथस? कैसे नहीं जानबो भाई, गांव घर के आदमी ले जी। वो गरीबा हे ना, हाँ। वो ह काम करे चल दे रहिस। वो तो बाहर में रहिस हे। शादी करके आ वो गे। महू ला पता हे। 4-5 महीना रहिस, ओकर बाद काम करे चल दे रहिस। हाँ, हाँ। त ओकर इहाँ के ज्योति हा। अच्छा, वो गुड्डू के ओकर बाई हा। हाँ। हाँ। वो गऊ हा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। गऊ जी। वो बिहार वाला। हाँ। अच्छा, अच्छा। ओकर इहाँ रहिस हे वो हा। हाँ। त बच्चा होय हे कथे। अच्छा। मैं जानत हंव, बच्चा होइस हे तेला। नहीं जानत हस? मैं तो हॉस्पिटल लेगे रहेंव जी, डिलीवरी करवाए हंव। अरे, ये बात हे, तब का होगे? त गरीबा कहाथे, हाँ। मोर बच्चा हे कहिके वो कहाथे। हाँ। अब बच्चा ला हमन ला नहीं देत हे। अच्छा, मतलब वो दाऊ मोर बच्चा हे बोलत हे। हाँ, तो एकर बच्चा हे दाऊ के कि ओकर बच्चा हे, तो चल ओकर फैसला करबो। अच्छा, मतलब जाए के बाद पता चलही। हाँ। तो चलो फिर भाई जाबो। जाएंगे, फैसला करेंगे और पियेंगे। ए, पीने वाला बात करथे जी। चलो। आगे। सरपंच नमस्ते। खुश रहो, खुश रहो। अरे का बात होगे बाबू, ते काबर बुलाए हस गा? बहुत परेशानी होगे हवे गा मोला गा। परेशान में हवस? हव। मैं ह ना ले जानथो नहीं? बिल्कुल जानथो। तो मैं हर 4-5 दिन में वापस आ जाहूं करके चल दे रहेंव रायपुर काम करे बर। अच्छा, अच्छा। एक साल के बाद में आज वापस आत हंव घर। अच्छा। तो तोला बच्चा होगे हे। अच्छा, अच्छा। हाँ, दोनों कोई के बच्चा हे। तो दाऊ बोलत हे कि मतलब रोकत हे बच्चा ला कि बच्चा ला मैं रखहूं कर। जाहू त फैसला ला कर दो सरपंच साहब, मैं आप मन के पास में आया हूँ। गऊ ला बुलाओ, गऊ ला। बुलाओ भाई, भाई। ए, गऊ। का बात हे कोटवार? सरपंच। अच्छा, सरपंच भैया नमस्कार। नमस्कार भाई, नमस्कार भाई। अउ तो ये सब का का सुनात हे जी, ये तो कोई समझ में नहीं आत हे भाई। हमर गांव में पहली बार ऐसे बात ह सामने आए हे, ताकि मोर जैसे ला आना पड़े हे। अउ नहीं तो गांव भर में तो कोटवार काफी रथे। पिए बर देथे ना, तो मैं एती ओती कर देथंव। ए! तो दाऊ, हाँ भैया। ये लड़का जो बोलत हे, ये बच्चा के नाम से मतलब बुलाए हे। हाँ। तो ये बच्चा हा तोर ए या ओकर ए, एकर डिसाइड करे बर बुलाए हे। अच्छा, अच्छा। तो कैसे रे गुड्डू? बता, बच्चा तोर ए? बच्चा तो मोर ए गा। तो कैसे में ते मोर बच्चा ए कहिके जानत हस, तेला मोला बता। अच्छा। हाँ। ठीक हे, बतात हंव। आओ। एती आ, एती घुच के, ये मैं अंगना में रखिया पेड़ ला जगाहूं। तो धीरे धीरे, धीरे धीरे वो बड़े होही। हाँ। बड़े होए के बाद में फलही ओहर। हाँ। तो पड़ोसी के यहाँ चल दिही। चल दिही। रखिया हे गा। हाँ। पेड़ तो मोर अंगना में रही ना, हाँ। तो वो रखिया हा पड़ोसी के धुन मोर होही। मैं समझ गयो बात ला। ए हर अपन के अंगना में रखिया के पेड़ लगाए हे। लगाए हे, हाँ। ओ रखिया के नार ह छानी भर अपन के घूम के, घूम के। पड़ोसी के घर के छानी में नार ह चल दे हे। चल दे, चल दे। अब वहां जा करके रखिया फर ह लग गे हे। लग गे। त एकर कहे के मतलब रखिया ह मोर ए धुन पड़ोसी के। हाँ जी, वो तो दुनिया के दिखत बात हे। हाँ। जोन रखिया के पेड़ ला लगाए हे, हाँ। तिकरे तो रखिया होही रे भाई। हाँ भाई। वो रखिया तो तोर ए जी गुड्डू, वो रखिया तोर ए। एकरो बात हे, सत्य बात। ए, सत्य बात नहीं कहे जी कोटवार, सच बात बोलथे। हाँ, हाँ, हाँ। दाऊ। हाँ भैया। ते बच्चा ला कैसे मोर ए बोलत हस? भैया। हाँ जी। ये बच्चा तो मोर ए, लेकिन एकर प्रूफ देत हों। बिल्कुल देव, देना पड़ही। अरे बहिरी परी छुछिया हाड़ी। अच्छा, अच्छा। अरे हाड़ी। वो ला के मस्त धो मांज के खीर पकाए, वो खीर ला मैं खाऊं कि गाँव वाला खिलाऊं भैया? अरे, ये तो सीधी सी बात है, जब तैं बाहर में परे हुए छुथिया हांड़ी ला घर में ला के धो मांज के वहाँ खाना भोजन बनाए हस, तब वो खीर हो चाहे भोजन हो, ओला तैं तो खाबे रे भाई, वो तो तोर हे ना। मोर हे ना। कैसे जी कोटवार? हाँ, एकरो बात हे सत्य बात। ए, सत्य कथस। सरपंच। हाँ जी। ये लइका एकर हे या एकर हे, ओला कोन बताही? वो बोलत हे बात सही बात हे। सत्य बात हे। ये बात बोलत हे, ये भी बात सही हे। हाँ। लेकिन कोई मरद अतना दिन होगे कि और आगे भी बता नहीं सके कि बच्चा काकर हे तेला। कोन बता सकथे? अब ओकर महतारी। महतारी ही सिर्फ बता सकथे कि बच्चा काकर हे। हाँ। त कैसे वो बहू रानी? हाँ सरपंच भैया, बताओ। अब महतारी तिही हरस, ते ही बता सकबे कि बच्चा हर दाऊ के या तो गरीबहा के। हाँ। काबर महतारी ही जान सकथे। हाँ। है ना? हाँ। तो ते हर ये पंच के सामने में झूठ मत बोलबे एक शब्द भी। जितना है बात, साफ साफ बात ला बोल और सही बात ला बता। सुनत हस सरपंच भैया? हव गा। ए दे गा, मोर दूध ए, मोर दही ए, और मैं हा परोसी घर ले एक ठो मा चावल लानेंव, ओला खीर बनाए, त खीर ला मैं नहीं खाहूं तो कोन खाही गा? कैसे कोटवार? सही बात ला बोलत हे। हाँ। जब घर के अपन के दूध अउ दही हरे, हाँ। मान लो घर में कोई भी चीज कमी हो जाथे तो परोसी घर ले मांग के घलो लाथन। लाथन। त इसने बिचारी ह चावल ला मांग के लाए हे, हाँ। अउ ओला खीर बनाए हे। हाँ। त अपने के तो होही रे भाई, दूसरा कैसे होही? एकरो बात हे, सत्य बात। चुप यार, सत्य बात ला जानथस, सच बात बोलथे। हाँ। ए नोनी, तोर कहे के बात हे तो सही हे, फिर भी मैं जानना चाहत हूँ और सुनना चाहत हूँ, अउ ये दुनिया ला बताना चाहत हूँ, बच्चा हर दाऊ के या गरीबा के, तेला ते अपन मुख से बखान कर। सुनत हस गा? अउ एकर प्रमाण तोला देना पड़ही। ये सुनत हस गा, ये बच्चा हे ना, ये गरीबहा के गा, काबर कि हमर शादी होय 4 महीना हो गे रिहिस, ओकर बाद में ये काम करे लगिस। अच्छा। तब मैं ओला खुल के बताए भुला गेंव गा, लेकिन कि ते ह मोर बर खट्टा आन ले, आमा अमली ला दे करके बोले रहे हूँ। ये बात हे कोटवार, एतिया तो काय बता तो? गगन साहू। अब ये बहू रानी ह बोलत हे, हाँ। जब मोर आदमी काम करे बर बाहर गिस, गिस। तब मोर बर खट्टा लेके आबे, मोला खट्टा खाए के अब्बड़ मन लगत हे कहिके बोले रहे हूँ, कहत हे। हाँ, हाँ। तब तो बच्चा ह गरीबहाच के हे जी। त एक बात तो हे। का बात हे? हमर घर के हे, मोर बाई हे गा, कथरी ना। हाँ। ऑपरेशन हो गे हे। ऑपरेशन हो गे हे, जानत हों जी। अउ रोज के खट्टा खाथे तो कैसे बात हे? अरे, तहू पागल हस यार, बाल बच्चा वाला हो गे हस, फिर भी तोर देह में अक्कल नहीं हे। देख जी, अब खट्टा तहू खाथस, हाँ। खट्टा तो महू खाथों, हाँ। तो हर कोई ला बच्चा थोरे होही रे भाई। हाँ, हाँ, नहीं होय। मतलब का हे, नावा जैसे बहू ला शादी करके लानथन, हाँ। या तो अपन घर के बेटी ला समधियान घर ला देथन, हाँ। तब ओला खट्टा खाए के जब मन लगथे ना, हाँ। तब आदमी ला समझ में आ जाथे कि ए माँ बनने वाली हे गा, हाँ। बिचारी खट्टा खाए के मन करत हे, हाँ। ऐसे के समझ में आ जाथे। आ जाथे। ये बिचारी ह शादी होके आए हे, हाँ। अब ओकर आदमी ल बोले हे जी कि खट्टा ला देबे मोर बर, मोला खट्टा खाए के मन हे कहिके। हाँ। तब ये गर्भवती रहिस हे वो टाइम। हाँ, हाँ, हाँ। तब बच्चा ह गरीबहा के भाई, कैसे नोनी? तो बात तो क्लियर हे। क्लियर हे। लेकिन एक बात हे, हाँ। अब गरीबहा ला स्पष्ट क्लियर पूछना पड़ही, हाँ। कि बच्चा ला कौन से अधिकार से वो बोलत हे कि बच्चा मोरे कहिके। हाँ, हाँ, ओला पूछ, ओला, ओला, ओला। कज्जी दाऊ, तैं हमर गांव हस, हमर गांव में तोला रहे बर जगह देन, गांव में धंधा पानी खोल के तैं चलत बुलत हस अतका सुंदर से, और आज ये बच्चा ला मोरे कहिके तैं गांव में झमेला करत हस, ये अच्छा बात नहीं हे। तैं हा स्पष्ट बता, ये बच्चा ला तैं कैसे मोरे कहिके बोलत हस? भाई, बच्चा मोरे तो मोरे बोलत हों। कैसे तोर हो जाही? तोर का प्रमाण हे यार? तैं शादीशुदा नो हस? ना तोर कोई परिवार नहीं हे। अच्छा, काकरो बच्चा ल मोर कहिके कैसे बोल देबे? ए ह तो सब दिन के ठेंगा हे जी। तो का देखत हस? हाँ? का दे, ए? तोला कोटवार काबर बनाए हन? एक घर में खाही अउ सबके पैसा ला वसूली करही कहिके। ले, तोर बच्चा हे? हाँ, तोर बच्चा हे? एती, एती। ये कोटवार, एती। ते काबर मोला मारत हस जी? ये तोर बच्चा हे? ये कोटवार। हमर गांव में आके तोला जगह देन, हैं? दारू पिया पिया के सबके जमीन जायदाद ला लूट दिस। कब दिन 50 रुपया, कब दिन 100 रुपया, हैं? दिन बर्बाद कर देथे ह। साले। लगा साले। हैं? एला खतम कर दो का जी? हैं? खतम कर दो। अब मौका हे भाई, देख। अगर ए बच्चा ह तोरे, तो का हिसाब से मोरे कहत हस? मोर बच्चा, मोर बच्चा बोलत हों ना यार। तोर बच्चा कैसे हो जाही? एकर बर मैं बहुत खर्चा करे हूँ। हाँ, एकर प्रति बहुत खर्चा करे हूँ। खर्चा करे तो तोर पैसा ला वापस कर दिही, तो तोर बच्चा हो जाही। ये पैसा में कोई भी आदमी ला खरीद देबे। सारा बेटा, हैं? ए कोटवार, का बार बार मारत हे यार? ए! साले कहीं के। एला मैं ह कोटवार बना के गांव में रखवा दे हंव, तो ये साला मोरे ऊपर में आ तो रे, आ। ए आ ना। ए दा। एती आ। ते कोड़ा मारे, ता ये दा कपड़ा गंदा होइस। छोड़ों नहीं बाबू, तोला एक बार कम से कम नहीं दूं तब तक। आ। ले ना, पिया हूँ, झलप में। एती आ बा। कोटवारी से निकाल दूं ना तो अभी तोर सब बंद हो जाही। ए, कैसे पाए के मोला मारे? बोला। ते हा। त ते हा इधर तीर में आए, मैं ओला मारत रहे, वैसे पै तो। कैसे? पै तो कैसे करबे? ये दे रे, ये दे रे। कैसे मारे? ऊपर, ऊपर, नहीं लागे, नहीं, नहीं लागे। ये दे रे, ये दे रे, ये दे रे। ए दाऊ। हाँ भैया। ते का हिसाब से बोलत हस, तेला बता। भैया, तुमन तो जानत हो कि आज तक मैं कुंवारा पड़े हूँ, लेकिन ये बच्चा के ऊपर अतेक लालसा, अतेक प्रेम होगे भैया कि बच्चा मैं भूल नहीं पात हूँ। हालांकि मैं एकर प्रति खर्चा लत करे हूँ, लेकिन ये बच्चा मोर जिए के सहारा बन गे भैया। ओहो, ये बच्चा के ऊपर तोर बहुत लगाव हो गए हे। लगाव हो गए भैया। मतलब बच्चा तोर घर में पैदा हो हे, तैं हा ये सब खर्चा ला उठाए हस, एकर लिए बच्चा से तोर ज्यादा प्रेम हो गए हे। हाँ भैया। तो बच्चा ला तोर मतलब छोड़े के मन नहीं हे। छोड़े के मन नहीं लगत। बात अतना तो हे। हाँ भैया। एक काम हे दाऊ। हाँ भैया। तोर तो परिवार नहीं हे ना, तोर अतका संपत्ति हे, खाने वाला कोई नहीं हे। नहीं हे भैया। हे, इधर आगू थोड़ा से। तो ते एक काम कर। हाँ भैया। तुलेश केवाट। ओला बना ले बहिनी, वो बन गे तोर बहिनी दमांद, ए बन गे तोर भांचा, ते बन गे कंस, ए बन गे कृष्णा। हाँ जी। ए तोला खूंद खूंद के माटी दिही। बिल्कुल। तो तोर जीव हा धीरे धीरे उड़ात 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 बैकुंठ जही। जही, जही। अउ ए अगर माटी नहीं दिही तो तोर जीव हा नरखा कुंड में जही। सही बात हे। तो ते बच्चा ला आज के बाद सेवा जतन सब करबे, छोटे बड़े, बड़े होत जाही न जी। हाँ जी। एकर से कहीं कुछ मतलब साफ करबे न जी। हाँ, हाँ। तब तो पाबे रे भाई भांचा। बिल्कुल। सही बात हे भैया। अउ आज के बाद वो नोनी हे, तोला गाड़ी गाड़ी राखी बांधही। दाऊ जी। हाँ भैया। एक बात हे। हाँ। बच्चा ला तोहर मन के गोदनामा में डाल देथन हमन। हाँ। जितना संपत्ति हे बच्चा के नाम में कर देबे। ठीक बात हे भैया। तोर बहिनी, ये तोर बहिनी दमांद बन गे अउ तोर मरते दम तक एमन तोला साथ दिही अउ इही मन तोर कुटुंब परिवार सब कुछ हे। मर जाबे तोर गति गंगा करही, काबर तोर आगे पीछे कोई नहीं हे। कोई नहीं, कोई नहीं। हाँ, लेकिन एक बात हे भैया। तोर से अब गलती तो होय हे। गलती, बहुत गलती। एकर लिए मैं चाहत हूँ, जितना दाई ददा अभी जोन मीटिंग में बैठे हवे कमेटी में, हाँ, हाँ, हाँ। सबसे माफी मांगो, अपन गलती ला स्वीकार करके, तभे सब झन दाई ददा मन तोला आशीर्वाद दिही। सही बात हे भैया। तो ठीक हे, मैं अपन गलती के पश्चाताप करत हूँ। हो सकथे अगर यहाँ बैठे हुए पंच परमेश्वर कथे, अगर वो मन मोला माफ कर दिही तो बहुत बहुत धन्यवाद हे ओकर। बिल्कुल भाई। तो यहाँ बैठे हुए दाई दीदी, भैया बहिनी मन, मैं हर अपन चीज बस अपन घमंड के लालच में मोर आँखी कान ह नइ दिखत रहिस, तो मैं हा अपन विवेक ला खो चुके रहेंव। तो आप जम्मो झन ला मैं हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। जइसे प्रकार से मैं गलती करेंव, वइसे प्रकार से कोई भैया, कोई दीदी, बहिनी मन मत गलती करहू। तो ये गलती के आप मन से क्षमा याचना चाहत हूँ, मोला तहे दिल से माफ कर दहू, माफ कर दहू, माफ कर बोल शेरावाली मैया की जय हो। बोल समलेश्वरी मैया की जय हो। अउ मोर दाई दीदी भैया मन ला, भांचा मन ला, मौसा मन ला, काका मन ला, सब झन ला हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। जय माँ समलेश्वरी, नाच पलटी, बलांगर, कुकरीमुड़ी, पोस्ट पड़कोड़, जिला नयापारा, उड़ीसा। हमर शब्द से या बाणी से अगर कोई भी प्रकार से गलती होगिस होही, अपन बेटा समझ के, भाई समझ के, दोस्त समझ के माफ करहू। चंदा, चंदा। अउ हमर एक गम्मत रहिस हे, पतिव्रता नारी, नारी के संस्कार। बोल शेरावाली मैया की जय हो। बोल बजरंग बली की जय। बोल ग्रामपति देवता की।